तो चलो ताली बजा के दो नाम संकीर्तन, ओकर बाद फिर आगे कथा प्रसंग। सबके हाथ में ताली, अब बानी में भगवान के नाम जोरदार, मन आनंद हो जाए। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। हरे रामा रामा राम, सिया राम राम। हाथ ऐसे, एला चपकना नहीं, एला बजाना है, अउ ओंठ चटके हे तेला उलाना है। तब कथा म आनंद ही जोरदार। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। हरे रामा रामा राम। बोलबे त वो अंते ल देखथस। ये ताली ल बजाना है, भगवान के नाम ल गाना है, तब कथा म आनंद ही। कैसे? नहीं तो मैं 3 घंटा ल इसने बिता दूं, मैं बता दे। कथा शुरू करना है, भगवान के नाम लेना जरूरी है। हाथ ऊपर जोरदार, अउ जे ताली नहीं बजाए, तो भक ले दे ओला। जाओ उधर करेला चना चूरे खाबे कहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, सब ला ताली बजाना है, मन आनंद हो जाए। तागा, मोर दुर्गा दुलौरी, मोर दुर्गा दुलौरी न हो, ए पहुना बन के आवे। मोर दुर्गा दुलौरी न हो, ए पहुना। बता दे ओला, वो छुट्टी है का, ओकर कथा? अब भोरहा मत रबे, तीन नहीं देखत हे कहीं। सब ला ताली बजाना है। मोर दुर्गा दुलौरी, मोर दुर्गा दुलौरी न हो, ए पहुना बन के आवे। मोर दुर्गा दुलौरी न हो, ए पहुना बन के आवे। पहुना बन के आवे, मोर बेटी बन के आवे। पहुना बन के आवे, मोर बेटी बन के आवे। मोर दुर्गा दुलौरी, जय हो। मोर दुर्गा दुलौरी न हो, ए पहुना बन के आवे। मोर दुर्गा दुलौरी न हो, ए पहुना बन के आवे। मोर दुर्गा दुलौरी न हो, ए पहुना बन के आवे। मोर दुर्गा दुलौरी न हो, ए पहुना बन के आवे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ताकत भर जय बोलना है जोरदार। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। शीतला मैया की जय। अपन अपन दाई ददा की जय। अपन अपन घर वाला। वही दे नारी मन बर पति देवता है। तुमन बन जाओ गौरी, मन बन के गौरा। देवी अउ देवता बनाए बर कथा का आयोजन हो हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। अजी देवलोक में, देवलोक में निवास करे राजा। निवास करे राजा। इंद्रदेव जी, जय हो। इंद्रदेव जी और शची है महारानी। शची है महारानी। जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। राम जी के भजन बिना, राम जी के भजन बिना, ये जिंदगी का काम के, का काम के। जय हो। जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो देवलोक के राजा कोन हे जी? इंद्र। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देवता मन के राजा के नाम इंद्र हे। अब इंद्र के पत्नी के नाम का? शची। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब देवलोक में अमृत तो पिया दे भगवान। कैसे? अमृत पिया दी तो भजन ल नी करतीन का देवता मन। बड़े भाग मानुष तन पावा, अउ सुर दुर्लभ सब ग्रंथ न गावा। ये मानव तन ल उत्तम बताहे, तेकर कारण का हे? एकरे सेती भजन होथे इसने, वो देवलोक में इसने नहीं होय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब वहाँ होबे करही त नाचा होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उर्वशी, रंभा, मेनका, अर्पणा, ये देवलोक के डांसर हे। काम देवता जोकड़, रति हे नजरिया, अउ चित्ररथ पेटी मास्टर, दू झन ढोलक तबला वाला, हा हा हू हू, ये दे। हे नी? अउ अप्सरा मन नृत्य करत हे, अमृत भगवान पिया दिस, लेकिन देवता मन भजन ल भुला गे, भगवान के नाम ल भुला गे। अउ का देखत हे? नाचा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नाचे मन मोरा मगन दिगदा धिगी धिगी। नाचे मन मोरा मगन दिगदा धिगी धिगी। बदरा घिरी आई, बदरा घिरी आई, मौसम भीगी भीगी। नाचे मन मोरा मगन दिगदा धिगी धिगी। नाचे मन मोरा मगन दिगदा धिगी धिगी। नाधिनी ना नाधिनी, नृत्य चलत हे। एक झन डांसर नाचही, तहां दूसरा डांसर आ गे। अ तिहीच मोंजरा पाबे, हमू नाचबोन कि। वो गप गप ले तोप डारिस ददा इसने। ये दे, ये माता मन के मर्यादा। एती ल देखना वो, ओला कोचक तोला। एती ल देखो, कथों अंते ल झन दे। हे नी? ये माता मन के मर्यादा हे। एकरे सेती आप मन ला देवी कथे, देवी। हमन ला नी कहे, देवा में बा कहे। छोकरा मन ला कथे का? माता मन ला कथे देवी। गली में जात हस, मुड़ ढांक। पानी जात हस, मुड़ ढांक। भात साग परोसत हस, मुड़ ढांक। तीजा जात हस, ते मुड़ ढांक। ये दे। आजकल कहाँ पाबे, नावा नेवन्नी नाते ते ढांके रथे। गड़प ले बिजली खंभा म झपा जाए। नावा नेवन्नी। आठे दिन होही तहन अतका, एका कनी टंगात हे भई। 15 दिन होही तहन अतका, एक झन लोग लइका होही तहन, कोई मतलब नहीं। नी बने ददा, जियत मरत ले तोपना हे ला। मर्यादा नाम नारी। महाभारत में द्रौपदी शैलेंद्री कह दिस। दसों इंद्री जीत के राखे तेकर नाम शैलेंद्री। मुड़ कान ढांके हे तेकर नाम शैलेंद्री। मर्यादा में हे तेकर नाम शैलेंद्री। आजकल कहाँ शैलेंद्री? गांव गांव लेदरी लेदरी हे। अब तुमन ला नी कहां दाई हो, नी आहे तेला कहात। अब अतकीच आदमी थोरे हे गा, अउ हे कई झन आएच नहीं। ता अच्छा नया कुड़ेरा वाला आगे, मैं नी जांव बहिनी, खाथों तहां सुतथों या। वो सुतेच बर जनम धरे दुखही। अरे एको कनी त आ जा कथा में, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये माता मन के मर्यादा। वो डांसर मुंह ढांक ली, वो शुरू करत हे गाना दादा। घूंघट के पट खोल रे तोको पिया मिलेंगे। घूंघट के पट खोल रे तोको पिया मिलेंगे। घूंघट के पट खोल, फेर वो कथे, वो मोंजरा पाए लग गे। ये देवता मन हा नाचा देखे में समय बिता दी। भगवान अमृत तो पिया दे, लेकिन भजन ल भुला गे अउ जम्मो देवता नाचा देखे में समय बिता दिस। अब एक राक्षस भगवान के आराधना करत हे। कोन? अजी तारकासुर जी, तारकासुर जी तपस्या में लीन होगे। तपस्या में लीन होगे। ब्रह्मा देव को, जय हो। ब्रह्मा देव को प्रसन्न किए भैया। प्रसन्न किए भैया। राम नाम गाना भवसागर तर जाना। राम नाम गाना भवसागर तर जाना। जिंदगी के नैया पार कर जाना। जिंदगी के नैया पार कर जाना। राम नाम गाना भवसागर तर जाना। राम नाम गाना भवसागर तर जाना। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। तारकासुर नाम के राक्षस रहत हे, भगवान के आराधना करत हे। ब्रह्मा प्रकट होके, मांग वरदान बेटा, सो मांग सो वर दूं, का चाहिए वरदान में बोल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त एके वरदान दे मोला महाराज। कइसे? मैं मरंव झन किहिस ओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की। मैं मरंव झन, अमर बना दे मोला। अइसे कहिस तब तो कहे लग गे, अरे ये लोक के नाम मृत्यु लोक हे बेटा, अउ जे जनम लेथे ते मरथे। हव। त वो रद्दा ल काबर छेल्ला कर देहो तुमन? वो तो हल पैक कर देहो। अब जान सुन के तीन चार घांव होगे पेलत हे ते। हाँ, उधर बइठ जाव ना भाई, कुर्सी लगा के बइठ जाव ओकर। हाँ, काबर हे? ले उकर रहे रहते हैं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ले चलो भजन करो। हाँ। जय हो भोले बाबा नांदिया वाले आजा। जय हो भोले बाबा नांदिया वाले आजा। राम, हाथ ऊपर जोरदार सबला। हाँ, ताली बजा के, ये पोपट खात हे तेला बंद करे ल का बोले। वो खाही हमन लालच बताए बर। हाँ, वो बंद कर देबे, भांची बाद में खाबे, आई। अउ घर में जाबे तहन खा डारबे। घूम बइठे हे अउ लबालब झड़त हे कहाँ कुहाँ। हमला भजन वजन से मतलब नहीं हे दई। त जय हो भोले बाबा, नांदिया वाले आजा। जय हो भोले बाबा, नांदिया वाले आजा। राम नाम ताली बजाव दाई हो, एला बजाना हे, एमे गाना हे। कई झन के चलथे ते नहीं चले। एला चूटे रहिबे त कइसे बन? जेकर बन गे हाथ, ओला मिल गे रघुनाथ। अउ जेकर बन गे बानी, ओकर बन गे जिनगानी। बानी मतलब गोठ अउ पानी मतलब हाथ। ये ताली बजाव, एमे भगवान के नाम गा, तब कथा म आनंद ही। जोरदार। तग हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। हरे रामा राम। अइसे करनी, एको कनिक भगवान बर हाथ ला टांगा वो, खाली तरी डहर जात, स्वर्ग जाना हे ना। रामायण सरग निसेनी, ये स्वर्ग जाए के रद्दा हे दाई ददा। हाथ ऊपर जोरदार। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ब्रह्मा जी प्रकट हो गे। अब ब्रह्मा ल कहे लगे, महाराज, मोला एके वरदान दे। का? मैं मरंव झन। अरे लोक के नाम मृत्यु लोक रे, बड़े बड़े मर गे ते बांचबे। त मैं अतका तपस्या करे हंव ते मैं मर जाहूं महाराज, कथे तोर ददा बबा नी बांचिस, ते काला बांच। ये जनम लेथे ते मरथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ते मैं मरी जाहूं का? कथे हव। त एक वरदान दे महाराज, जब मोला मरना हे ना, त शंकर जी के बेटा होय तेकरे हाथ में मरंव, अउ दूसरा के हाथ में झन मरंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शंकर जी के बेटा के हाथ में मरंव किहिस ब्रह्मा, कथे काकरो हाथ में होय मरबे तो किहिस। जा, तथास्तु। अरे काकरो हाथ में होय मरना तो हे। ये आशीर्वाद दे दिस, अंतर ध्यान हो गे। तारकासुर तर्क लगा के वरदान मांगे का? शंकर जी, हाँ, पत्नी सती, वो तो मइके में जाके मर गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शंकर जी बन गे बैरागी, अब भूल के नी करे शादी, अउ शादी नी करे त नारी नी आय, नारी नी आय त लइका नी आय। एती ल देखना वो, अंते ल देखथो, मन सुनइया हे का? वो कल हक कल देखत हे ओला। ई माता मन के गोठ ह कहाँचो जाय, तीन ठन ह नी सिराय। चाहे वो मंदिर जाय, चाहे कथा सुने बर जाय, चाहे कोनो शादी बर बिहाव म जाय, सबले पहिली दूसरा के साड़ी ल देखही वो। अई कतका के आ? बने लुद लुद लेहे के। ये तो तीजही हे। त कइसे नावा दिखथे? डामर गोली भर के राखे रहे संदूक में। उहाँ दूसरा गोठ, का साग खाय बहिनी? रखिया बरी मुनगा तो हे। तहन अइसे कर दी। तोर के झन लोग लइका, तिही पोसबे। ओकर कई झन रहे, तोला का करना? अब भाई, आथे ते मन सुनइया चे का? कइसे? त मई लोगन ला देख के मई लोगन मोहाथे वो। एको ठन प्रतियोगिता म देखे हस? ये सब दुख के कारण हे, हे नी? मई लोगन ला देख के मई लोगन मोहाथे का? मुड़ी ला डोलाव पथरा हो, सुकुरदुम हो जाथो, दूसरा ला देखे ल कइसे जानथे? बल्कि अउ दुश्मनी हो जाय। मई लोगन ला देख के मई लोगन मोहाथे, नी मोहाय ददा, ता, बल्कि बने पहिरे रही तेकर बर अउ आँखी पटपटा जाथे। से कही ता, हे नी, ध्यान ला कथा म राखव दाई हो। अब ये जो ये जाते रही, तहू मन सुने ला हे, तइसने वहू मन आहे। से वो आँखी नाथे, उहाँ ल देखही ते ओकर बइठत ले देखही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तारकासुर वरदान मांगे हे कि शंकर जी के बेटा होय तेकरे हाथ में मरंव। ब्रह्मा कथे तथास्तु, जा ओकरे हाथ में मरबे। त तारकासुर ज्ञानी हे ना, हाँ, वो वरदान मांगे, तर्क लगा हे। कइसे? शंकर जी के पत्नी सती, वो तो मइके में जाके मर गे, अउ शंकर जी बन गे बैरागी, अब भूल के नी करे शादी, अउ शादी नी करे त मई लोगन नी आय, मई लोगन नी आय त लइका नी आय, अउ लइका नी आय त मैं मरंव नहीं, अउ नी मरहूं त देवता मन ला मैं दुचरहूं। देख, कइसे वरदान मांगे हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शंकर जी के पत्नी सती, वो मइके में जाके मर गे। देखे, जे जादा दई घर, दई घर कथे नी, वो मरथे। तुमन ला कहत हों, ददा मन तो अपन दई घर में हे बिचारा मन। तुमन अपन अपन दई घर ला छोड़ के आए हव। कइसे? त शादी होगे नी, त गरीब घर के बेटी अमीर घर जात हे, अमीर घर के बेटी गरीब घर आत हे, अउ जइसे पति राखे तइसने समय बिताव। कइसे? हर बात में अपन दई घर के बड़ई मत करव। कई झन माता मन उसने, "हमर माँ, हमर माँ," अइसे किहिस नी, समझ जा। हाँ, ये दुखही जादा दिन नी जिए कही। सती माता ल कतका मना करिस शंकर जी, "अरे झन जाबो, दई घर हे ते नेवता नी दे, तिहाँ थोरे जाबो। अब जाबो दई, अई वो, जाबो, ले जा।" सबर दिन बर चल दिस बिचारी। कइसे? त पति का अपमान नी करना हे रे भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हर बात में कई झन माता मन अपन दई घर के बड़ई मारे, "हमर माँ, हमर माँ," वह बोलेरो ले हे ते हमर माँ घर। अब तोर अपन बर ले हे, तोर बर थोरे ले हे रे भाई। कइसे? हर चीज में अपन कई झन माता मन अपन दई घर के बड़ई मारे, उमे पति का अपमान होथे, अउ नी सके ते ददा मन भदा भद देथे, अउ जा उधा। अब इहाँ तोला मजाच नहीं हे, दई घर रबे, तलाक होथे, अउ काय? त ये 2 साल होगे, मैं पेपर में पढ़े रहे हूँ, नावा नेवन्निन के तलाक होगे वो। उद्दे कोर्ट मैरिज हो रहिस, हफ्ता दिन बीतन नहीं पाइस, दोनों झन तलाक में चल दिन। रजिस्ट्रार कथे, "अरे, एक हफ्ता हुआ है, शादी हुआ है, अब किस लिए तलाक दे रहे हो, कारण बताओ।" वो दूल्हा छोकरा कथे, "ये नहाय नहीं दुखही।" एक हफ्ता नी नहाही ते बसौना ल कते राखही वो। इहाँ एक दिन हे नी, 1 घंटा बर घर ले निकलबे त वहाँ रंग रंग के सेंट निकले हे, क्या चल रहा है, फॉग चल रहा है। मनमाने सेंट छींचबे त रामायण सुने ल आबे ते। अउ हफ्ता दिन ले नी नहाही ते बसौना ल कोनो राखही? कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नी नहाही तेकर सेती तलाक होगे, त पति अउ पत्नी में सुमति नी रहे, गिरस्ती चलही कइसे? त सुमति राखव, गरीब घर आहे त ओकरे हिसाब से जीवन ल ढाल ले ददा, परिस्थिति ल अपन हिसाब से मत बना, जोन परिस्थिति हे तेमे ते ढल जा। काबर माता मन ल त्याग के जीवन हे ना, अब मइके में सब राज रानी हे, बेटी मन अघवा के पहिली अपने खाही, मैं खात हों माँ कथे, जान बेटी हेर अउ खा ले। अउ ससुरार आ जाबे त सब ल खवाबे त खाबे। अउ पहिली ल खा देबे तोला खबड़ी कही। वो पहिली रांधथे, बोज डारथे त हमन ल देथे दुखही। कहाँ कहाँ आगे हमार घर। देख, त माता मन ल लक्ष्मी माने गे, अपन अपन घर के सब लक्ष्मी हो। कइसे? हरो नी? पहिली का नावा नेवन्निन आथे त कलश नी राखे रथे वो। कलश ले बेटी, एला जीवन में, हाँ, प्रवेश कर, एला उंडा दे के जीवन में एके घांव शादी हो के आबे ता, अउ वहाँ 17 झन ल बनात रबे त उंडाते थोरे रबे ददा। वो तो उंडा डारे, अउ के घर ल उंडही हो। त बेटी माई मन बर बिहाव हो के आए हो बहू बन के, त लक्ष्मी हो, खंडहर हे तेला महल बना, महल ल खंडहर झन बना। कइसे? वो 2 पइसा हे तेला बचा के राख। त कई झन मन तो चोट्टी, घर वाला के जेब में 500 हे नी, 200 गायब हो जाथे। कहाँ गिस? हमन जानत हन, जेला पाथस तेला देत, अउ चोरा हे, दोखही। काबर वो सेलिंग करही वो। त उसने नी भाई, लक्ष्मी थोरे चोट्टी होही वो। हाँ, तोर हाथ के पुर जा, तोला दे दिही ते बाँचे रहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे करम ल बना के राखव, तब माता मन के पूजा होही रे भाई। अउ घर में तोला लक्ष्मी के उपाधि मिलही। कइसे? हबर हबर जेला पाबे तेला खाबे, काकरो जेब के नी बचाबे त थोरे लक्ष्मी आथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सती माता जल के राख होगे, शंकर जी बन गे बैरागी, अब भूल के नी करे शादी, अउ शादी नी करे त नारी नी आय, नारी नी आय तब लइका नी आय, अउ लइका नी आय त मैं मरंव नी, अउ नी मरहूं देवता मन ल मैं मारहूं। अइसे कहिके तारकासुर डायरेक्ट देवलोक में आक्रमण कर दिस। दगा अजी देवलोक में, देवलोक में आक्रमण किए भैया, आक्रमण किए भैया। देवता मन ला, जय हो। देवता मन ला मारन लागे संतो, मारन लागे संतो। हाँ, ताली ल बजा। हाँ, तोरे सेती 2 मिनट ब्रेक हो गिस। हे नी? सब ला ताली ल बजाओ, चुप्पे रथे नी, मैं ओला बोली देथंव मैं। अब ओकरे बर तो आए हन भजन करे बर, नहीं गा? हाँ, सब ला ताली बजान, लब ले जीभ ला मत लमाए कर, मोला डर लागथे उसने। ये लील उला दिही का रे कही। एक झन जीभ लमइया दई हे नी, काली माता, एती ल देखबे तहाँ अइसे करथे वो। तब हमला डर लागथे, कंकाली ने कहा, पहली ढोलक के वाला ल झींकही वो। हे नी? सब ला ताली बजाना हे, हैं? त गा। कान्हा my dear मस्ताना। टांगों डिस्को हे वो। अब डोकरी ढाकरी मन डिस्को ल बने कथे, कही खाऊ मन शुरू करत। हाथ ऊपर, सब ल ताली बजाना हे। कान्हा my dear Mastana, Kanha my dear Mastana, by God दीवानों का दीवाना। कान्हा my dear Mastana, मस्ताना, my dear Mastana, by God दीवानों का दीवाना। ओ बाई गॉड दीवानों का दीवाना। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। तारकासुर आक्रमण करे ले गे देव में लोक में, देवता मन नृत्य देखत हे, नाचा देखत हे गा। हाँ, जजब मरई मारिस ददा। देवता मन कथे, "कोन यार अलकरहा मारथे ते ह?" एकर नाव तारकासुर हे जी। देवता मन सब ल खेद दिन अउ गद्दी में बइठ गे अपन। इंद्रदेव कहे लगे, "कोन हे इहाँ?" एकर नाव तारकासुर हे। तेकर मरना काकर हाथ में हे? अरे ब्रह्मा वरदान दे हे जी, चलो ब्रह्मा करा। जम्मो देवता ब्रह्मा कर पहुंच गे। ब्रह्मा लोग लइका बनात रहा। ये जतका बइठे हन तेला ब्रह्मा बनाए। चांटी के पेट में चांटी, हाथी के पेट में हाथी, मइसे के पेट में मइसे। जा बेटा तोर दाई के पेट में आई कहीं। दाई के पेट में भेजथे का? धुन परसोदम ददा के पेट में भेजे। ओकर बबा नी बांचे, मरीच जही, मैं बतात। माता मन ल जगत जननी कही, छोकरा ल थोरे जगत जनना कही वो। सृजन के काम ब्रह्मा के। कइसे? अब ब्रह्मा च लोग लइका बनात। हव। अब हमीच मन ल थोरे, हमन ले जादा दूसरा जीव ल बनात। मइनसे मन के 10 महीना में एक ठन लइका। 10 महीना में तो आथे का? अउ 7 महीना में सधोरी, 8, 9, 10, अब बस खतम करना तमाशा ल कहूँ। 10 महीना में एक ठन, जादा से जादा बोनस में दू ठन। अई कइसे एके दिखथे, कथे जांवर जी आय बहिनी, हम कइसे पोसत हन तेला हम जानन। मइनसे मन के जादा से जादा, है नी, 10 महीना में दू ठन लइका, अउ कुकुर के छे ठन, कुकरी के 40 ठन अंडा, मुर्गी को सुकुरदुम हो जाथा। अउ कुकरी के, छत्तीसगढ़ी में कुकरी कथे, एक बेवट में 40 ठन अंडा, दू घांव होगे तब 80 ठन, तीन घांव होगे 150, अउ मइनसे मन के 150-150 होतिस त कते कर राशन कार्ड बनतिस कथे। सरकार कथे चउर ल बंद करव रे, नी सकन कहे। उहाँ एकक झन बेटा बहू हे, तेकर तो राशन नी जुड़त हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ब्रह्मा कर पहुंचे लग गे, ब्रह्मा लोग लइका बनात रहा, कहे लग गे देवता मन, त्राहि माम प्रभु, आव आव, कइसे आत हो जी? वो तो मारत हे गा। कोन हा? ते वरदान दे हस ते हा, तारकासुर हा जी। कथे हव, काबर? नाचा देखेन तेकरे बर। अच्छा बनिस किहिस ब्रह्मा। देवता हो, करम ल बिगाड़ डारे हो। अमृत एकरे सेती भगवान नारायण अमृत पिया हे। देवता हो, करम ल बिगाड़ डारे हो। अब का करन महाराज, अब गलती तो होगे। त तारकासुर के मरना काकर हाथ में हे गा? अरे वो तो वरदान मांगे हे। कइसे? शंकर जी के बेटा होही तेकरे हाथ में मरही। अइसे किहिस तब तो देवता मन मुड़ी ल धर के बइठ गे ददा। शंकर जी के पत्नी सती, वो तो मइके में जाके मर गे काजी कहा। हव, शंकर जी बन गे बैरागी, अउ भूल के नी करे शादी, अउ शादी नी करे त नारी नी आय, नारी नी आय तब लइका नी आय, अउ लइका नी आय त मरे नी, अउ नी मरहू त कइसे करहू तेला बताव। ओकरे सेती तोर करा आए हन महाराज, कोई तो उपाय बता दे, कोई उपाय बता किहिस त एक काम करो, तुमन विष्णु जी कर जाव, उही उपाय ल बताही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब तो देवता मन कथे, त चल न महाराज, तहू ह। कथे, मैं नी जांव। अब्बड़ अकन लोग लइका बनाए के आडर हे ते। काकर 10 महीना पुरही हम जानत हन, बनाए रहिबो त भेजबो न किहिस। तुमन जाव। तब तो जम्मो देवता भगवान नारायण के दरबार चले लग गे। तग क्षीर सागर में सोए हे विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो राम। क्षीर सागर में सोए हे विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो राम। क्षीर सागर में सोए हे विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो राम। क्षीर सागर में सोए हे विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो राम। लक्ष्मी पैर दबावे हो राम। लक्ष्मी पैर दबावे हो राम। राम नाम के टिकट कटा ले, ये गाड़ी छूटने वाला है राम। राम नाम के टिकट कटा ले, गाड़ी छूटने वाला है राम। राम नाम के टिकट कटा ले, गाड़ी छूटने वाला है राम। राम नाम के टिकट कटा ले, गाड़ी छूटने वाला है। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। चले लगे कोन मन? देवता मन भगवान नारायण के शेष के सैया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हजार मुड़ी के सांप हे। एती देखना हो, सांप निकले, अंते ल देखथव, हजार मुड़ी सांप, अब भगवान ओमे शयन करे हे, लक्ष्मी माता चरण दबात, नारी बर एके ठन धरम, एक ही धरम, अउ एक व्रत नेमा, काय बचन मन पति पद प्रेमा। पति चरण कमल में सेवा करथे, ओला सती नारी कथे। गोड़ हाथ लगड़े करव कहा ददा मन के, त कहाँ पाबे आजकल, कबे तभो नहीं लगड़े। ले निया लगड़ दे कर, तोरे गोड़ ह पिरात हे, हमन मरत रहन, कमात धमात हन। या, वो रात भर नहीं लगड़ाय गा, ले भई आराम करके। पहिली पति, हाँ, ल भोजन दो, ओकर बाद तुमन ल भोजन पाना हे। कइसे? त कहाँ पाबे, पहिली त अपने दमोर डारथे। एको कनी देरी होगे खाय पिये के बेरा, त वहाँ गली में निकल जाय। मुड़ायल गे हे, देखत रह। कमाय धमाय रबे, खाय के जुआन घूमत रथे कहीं। अउ गली में चिल्लाबे, देखो झनऊ निकल जाथे। अई कोन ला कथस दीदी? उही तोर बड़े, उसने चे बहिनी, हमरो छुछुआत नी आय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमरो छुछुआत नी आहे। अइसे कही, पहिली पति ल भोजन दो, एक दिन देबे त हम तो जान डारबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? हाँ, एक दिन देबे त अतका कन तब नी जानबे गा। हाँ, बिहान दिन नंगत अकन दे दे। अब जादा देबे त बचाबे करही। अब पति जूठा परसादी बचा दी, उही महापरसाद। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? पति छोड़ दी ते परसादी हेर अउ खा। पति जूठा परसादी में जे भोजन पाथे, ओला सती नारी कथे, सौभाग्यवती नारी हो। बने पति के भई, देवता पति के। तोला देवी समझत हे, अपन देवता के बरोबर हे, तेकर जूठा परसादी। कइसे? अब मंद मउहा ल पी के लार माल टपका हे, तेला थोरे खाबे, ओ त जरहा पति हो। कइसे? अई कुड़ेरा वाला किही दई त मंदवा के थोरे के हंव बबा। कइसे? बने पति देवता पति के। हव। अब जेमन नी पियत खात हे, तेमन आय, हम तो देवता हे, रोज खाव कबे तो जूठा खाय बर नी आय हे वहू। ओकर श्रद्धा हे, खा दी, ते खा दी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये चरण सेवा करत हे नारी, लक्ष्मी मैया चरण दबात हे काकर? भगवान नारायण के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओतकी जुवार देवता मन सब पहुंच गे। त्राहि माम प्रभु, त्राहि माम। आव, आव, सब देवता कइसे आत हो? का बतान गा? कइसे? अइसे, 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 अब अइसे, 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 अइसे। वो तो मारत हे गा। कोन हा? तारकासुर हा। काबर जी? नाचा देखेन तेकरे बर भगवान नारायण कथे, ओकरे सेती तुमन ला अमृत पियाव जी। देवता हो करम ल बिगाड़ डारे, भगवान के भजन करते हो, नाचा देखे म भुला गे। अब का करन महाराज, गलती तो होगे, त ओकर मरना काकर हाथ में? ब्रह्मा जी बताय हे कि शंकर जी के बेटा होही तेकर हाथ में मरही। अरे, त शिव जी समाधि में लीन हे, सती माता मइके में जाके मर गे, अउ शंकर जी बन गे बैरागी, अउ भूल के नी करे शादी, अउ शादी नी करे त नारी नी आय, नारी नी आय त लइका नी आय, अउ लइका नी आय त मरे नी, कइसे करहू तेला बताव। अब ओकरे बर तो तोर करा आएन प्रभु, कृपा कर देते। तब भगवान नारायण कहे लग गे, एक काम करो, एक उपाय हे, शंकर जी के समाधि ल टोरव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी के समाधि ल टोर दे। त चल लगत ते टोर देबे, घुसिया गे विष्णु जी, हव, तुमन मोजरा दे दो, कहा मैं मरे ल जाहूं। कोन रे नाचा पाल्टी बनाइस ते? सब झन कामदेव तक नाव ले दी। कामदेव कथे, मैं एके झन थोरे नाचे हंव जी, तुमन नचवा देव तब नाचे हंव। विष्णु जी कथे, ते जा, शिव जी के समाधि ल टोरबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मैं नी जांव गा, मरिच जाहूं। कथे, हव, मर जबे जा, दुनिया कल्याण करे बर देवता मन प्राण ल दो। त मैं नी जांव गा, कथे, अरे अभी मरबे तेकर फायदा बतात हंव किस। अभी मरबे न कामदेव, तेकर फायदा बतात हंव। देवता मन कथे, मरही ते का फायदा पही बबा? ददा मरथे त ओकर टूरा बोनस वोनस ल झोंकथे। मरइया सन में लेग देबे का? मरइया का फायदा पही गा? राम नाम सत्य हे, सबके हे गत्य हे, पाट दे नी धूम दे। कइसे? मर गे तेकर का हे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ का फायदा पही महाराज? तब विष्णु जी कहे लग गे, हे नी कामदेव, अभी मरबे ना, त द्वापर में मैं कृष्ण बनहूं, अउ कृष्ण बनहूं त ते मोर बेटा बनबे, तोर नाम प्रद्युम्न होही। सही कथस महाराज? कथे हव। तब तो कामदेव कहे लग गे, भले मरहूं त मरहूं, भगवान के बेटा बनहूं, अउ तोर बेटा बने बर एक घांव मरे ल कथस गा, मैं 10 घांव मर जाहूं। देवता मन कथे, एक घांव तो मर, 10-10 घांव मरत, एक घांव मरबे ते में काम ह बन जाही, अउ नौ-नौ घांव सुसाइड करे से का मतलब हे? कइसे? अइसे किही तब कामदेव जानत रहिसे कि शिव जी के समाधि ल टोरहूं त मैं नी बांचंव ददा, लेकिन मरहूं त मरहूं, भगवान के बेटा बनहूं। रति अउ काम दोनों चले लगे कहां? शंकर जी के दरबार। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। सदा सदा शरण में तेरी, सदा सदा शरण में तेरी, रखना आज सहाय। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, शिवाय सिंह वर्मा, देवेंद्र वर्मा जोता से 501 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे भगवान के चरण कमल में। अभी सावन में शिव पुराण के कथा हे, ओकर घर में हमर, हाँ, देवेंद्र वर्मा जी, सरपंच महोदय, ग्राम जोता, हे नी? अभी एक दिन बर अउ कथा म गे रहे। हाँ, अभी शिव पुराण के कथा वहाँ सावन महीना म होना हे, झारा झारा नेवता हे पेलहू, ओकरेच बर आहे बिचारा। हनुमान चालीसा समिति जोता से भगवान के चरण कमल में 1001 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। ग्राम देवी देवताओं की जय। जय। और बगल गांव कोहका जीतू दुबे, हाँ, महाराज घर में जन्म उत्सव पावन पर्व हे। जीतू महाराज घर, दुबे महाराज घर, ओकर घर जन्म उत्सव में 22 मार्च को, हाँ, कथा हे वहाँ पेलहू रात के। खाए पिए ला तो मन दिही, तुमन ला का करना हे? वहाँ जाए से मतलब हे, जन्म उत्सव हे नी, तब महाराज मन ला बला के कथा करवात हन, तब ओकरो घर तो जाना जरूरी हे का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 15 मार्च से 21 मार्च तक हमर शिव पुराण के कथा सोमनी में रही, राजनांदगांव सोमनी, अउ सोमनी से डायरेक्ट फिर, हाँ, कोहका गांव आबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आज वहाँ बस्तर ले आए हन, 12 बजे के समय दे रहे हन, वहाँ 2:30 बज गे, हे नी? अब लंबा हे प्रोग्राम। हाँ, वहाँ से अब 2 साल हो गे तब आना पड़िस, नहीं त अगले साल अभी मार्च तक बुक हे, ये मार्च चलत हे ते वो मार्च तक अभी बुकिंग हे, साल भर गुंजाइश नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तो भगवान के कृपा, ओकर दया बिना कोई चीज नहीं हो सके रे भाई, अउ ओकर कृपा हे तब आए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तब चलो भजन करो, कथा आगे बढ़ाबो। कहाँ जात, घर जात हस का वो? हाँ, वो लइका ल पार्सल करही कथे, दे दे, दे दे, ओकर दई कर रही हो। नी जाओं कहात बहू, हम तोरेच कर रहेंगे कहीं। ता चलो भजन करे जोरदार, मन आनंद हो जाए। ता जय होवय भैया तोरे जय होवय ना, दान के देवैया तोरे जय होवय ना। जय होवे भैया तोरे जय होवे ना, दान के देवैया भैया जय होवे ना। दान के देवैया भैया जय होवय ना। दान के देवैया भैया जय होवे ना। ओ जय होवय भैया तोरे जय होवय ना, दान के देवैया तोरे जय होवय ना। जय होवे भैया तोरे जय होवे ना, दान के देवैया भैया जय होवे ना। जय होवय भैया तोरे जय होवय ना, दान के देवैया तोरे जय होवय ना। जय होवे भैया तोरे जय होवे ना, दान के देवैया भैया जय होवे ना। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सुंदर। विष्णु जी कहे लगे काम अउ रति ला, तुमन जाव शंकर जी के समाधि ल टोराव। शिव जी बइठे रहय कैलाश में, ददा माला जाप करत, अइसने माला, ये राम राम जपे के माला हे। राम राम जपबे त तरबे, चैतू मंगलू कबे त मरबे, अब दूसरा के नाम थोरे जपबे। शिव जी आंखी मुंदे हे, माला जाप करत हे, सादर जपहि अनंग अराती, अउ तुम पुनि राम राम दिन राती। दिन अउ रात भोलेनाथ महाराज माला जाप करत हे, समाधि में लीन हे, उही कर काम जाके नाचे लग गे गा समाधि टोरे बर। त राम मय हे तेल काम व्यापे नहीं, अउ काम रथे उहाँ राम आय नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये कइसे? नाचत भले नाचिस अउ समाधि ल टोरे ल नी सकिस नी, त उठाइस काम के बान अउ शंकर जी के हृदय में चला दिस ददा। त शंकर जी के हृदय में काकर निवास हे? हृदय में माखन के। कोन मार गारी खवाहू का? राम जी के हृदय में निवास। कइसे? अब इहाँ बान चलिस नी, शिव जी के समाधि टूट गे। अरे, ये तपस्या ल टोरने वाला कोन हे कहिके शिव जी के त्रिनेत्र खुल गे। शंकर जी के बीच माथा म आँखी में। हाँ, मोरो हे, फेर चंदन में तोपा हे। हे नी? चंचल लेसा गे काम देवता गा। काम देवता लेसाइस तब तो, हाँ, रति आगे भांटो कही, दीदी अउ भांटो, हमन छत्तीसगढ़ के। कइसे? वो जीजा कथे ते मोर नी सुहाय। जे शब्द म अर्थ नहीं तेल बोल के का करबे? जीजा, जीजा कथे, नी जिए, मरही, तोर बबा नी बाँचे। तोरे जीजा अमर खा का हे का? दीदी अउ भांटो। हाँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भांटो कथे, काय नोनी, तोर साढ़ू ले दे कथे, कोनो होय, साढ़ू होय, कोनो होय, अधर्म करही नी ते नी बाँचे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अधर्म करही ते बाँचने वाला नहीं, भजन कीर्तन ले बिगाड़ दिस, मर गे। तब मैं कइसे करहूँ भांटो? कथे, ले रे वरदान। ये काकर लइका हे वो, बइठारो ला, कांचो जही का वो? रद्दा दे दे, कांचो जाय के होही ते। हाँ, वो प्रोग्राम होही त ते कइसे करबे वो? जान दे बिचारा ला। जा बाबू। हाँ, हम समझ गेन ना, ते पानी ज्यादा पिए हस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे करों रे, कते डहर जाओं कहीं? वो लइका लोग के का ठिकाना हे? ता? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर रति माता ल कहे लगे, द्वापर में कृष्ण अवतार लिही, अउ कृष्ण अवतार लिही तेकरे घर प्रद्युम्न बन के जनम लिही। कोन हा? कामदेव। उही तोर पति। सही कथस भांटो? कथे, त लबरा समझेस रे, एक लोटा पानी रुकोथे तेल वरदान दे देथंव ते। ता बड़ा विचित्र शंकर जी देवता, हे नी? सब देवता के अलग विधान, लेकिन शंकर जी कर कहींच नहीं हे नी। त एक लोटा पानी रुको दे, एक लोटा जल समस्या के हल। कइसे? अब अभी शिव भक्ति अब्बड़ बढ़े, इतना दिया बरत हे, शंकर जी ल चरचरा जात हे। वो हमर कर व्हाट्सएप करे सर, देखो न भइया, तुमन कथा बोलइया हो यार, एमन तो दिया बारत हे, मैं पानी कांजी वाला हूँ। इतना दिया बरथे सम्मार के, हर गांव कुकुर मन मीटिंग होगे। आज गांव में नी रहना हे रे, त कइसे? चलो परसोदा के शंकर मंदिर में, उहाँ बफर सिस्टम हे कही। ते दिया बार के लहुटे तो झपटिस ओ गा। कइसे? कम दिया बरथे वो सम्मार के शंकर जी के मंदिर में, हे नी? हाँ। अब बड़ विचित्र देवता हे शंकर जी महाराज। एक झन उसने बाबा रहय गा, अब पहिली कहाँ के ज्यादा मंदिर देवाला, शंकर, अउ तरिया पार में शंकर जी ल मढ़ा दे ठंग ठंगा, पानी गिरत हे तभो बने, घाम करत हे तभो बने। त एक झन बाबा रोज पूजा करे शंकर जी करे, इतिल देखना होता समझबे, अंतिल देखथस। नहीं तो हालत देखाओ घात। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। हाँ। वो बाबा रोज पूजा करे ल जाय गा, बेल पान धोवा धोवा चौंर चढ़ाय, ओतकी जुआर रउत ह गड़वा ढीले, रउत छोकरा गड़वा ढीले, ओकर बाबा काती होय, रउत के जाती होय, अउ रउत ह देखे त ठोमा ठोमा चौंर ह चढ़े रहय गा, हे नी? कथे, ये चौंर ला लोग लइका खातिस ते पसरा म चढ़ात हे कहिके ठर्रस ले दे दे गा। वो गड़वा ढीले के लउठी धर रहय, ठांय ले दे, सबो चौंर गिर जाय। उसने करते करते महीना दिन बीत गे। कइसे? शिवरात्रि के दिन आगे ददा, अउ शिवरात्रि के दिन अइस नी, हाँ, त ठोमा कन चौंर चढ़ा हे यहाँ बेल पान, हाँ, बेल पान चढ़े हे, अउ हाँ कन चौंर शिवरात्रि के दिन के बात हे। हाँ, दाई मन के ओर से द्रव्य दान, का नाम? दोनों झन हरो? शिव पटेल। हाँ, वो तो कहाथों। हाँ, दोनों झन हरे, शिव पटेल, पति पत्नी आ हे बिचारा। अउ कहीं मांगे के इच्छा होही, तइसे लागथे मोला। अब बिना इच्छा थोरे आबे गा भगवान कर गा, हे नी? हाँ, जो इच्छा हे, अब बताय नहीं हो, ओकर इच्छा पूर्ण हो जाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान के चरण कमल में अर्पण करे हे। अउ हमर आज के आयोजन कर्ता, हाँ, राज ट्रेडर्स इलेक्ट्रॉनिक्स एवं फर्नीचर दुकान वाला, हाँ, तामेश्वर साहू जी, राज के नाम से ओकर दुकान चलथे का ना? हाँ। एक झन भई इहिंचे रथे, एक झन भई हा उहाँ रथे। हाँ। अउ, हाँ, ऊंचो हे, दू झन उहाँ रथे। हाँ, ए तेंदूकोना वाला इहिंचे रथे का? हाँ, तेंदूकोना ओकर ससुरार, वो गे रिहिस ती दिन हमर कथा रिहिस, पानी गिरत में कथा सुन दिन गा। तरी डहर पानी बोहात रहय, तीजा वाली मन बइठे रहय। हमन छइहां म रहन, ओमन टपकत रहय पंडाल तेमे। अइसे तेंदूकोना गांव। अब ऊंचे ला आहे का? तोर भौजी हे? हाँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। ओही गांव गे रहेन कथा में, अभी अउ होही वहाँ कथा। उनकर ओर से भगवान के चरण कमल में 500 द्रव्य दान अर्पण। अउ पटेल परिवार के द्वारा दोनों झन आय रहिन हे। हाँ, गोसइया गोसानिन मन, वो मन चढ़ाए, ओकरो मनोकामना पूर्ण हो जाए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो बाबा रहय ते रोज पूजा करे शंकर जी करा। अब रऊ छोकरा जाय ते एक टेम पते तहन चौर गिर जाय गा। शिवरात्रि के दिन आगे ददा, शिवरात्रि के दिन चढ़ा रहय यहा कन चौर। वो रऊ छोकरा कथे, ये बाबा पगला गे, लोग लइका खातिर तेल पथरा म चढ़ाथे कहिके दू तीन टेम पते दिस ददा। अउ दू तीन टेम पते शिवरात्रि के दिन हे, शंकर जी प्रकट होगे वो लइका करा। त डम डम डिगा डिगा शंकर उमा प्रिया। डम डम डिगा डिगा शंकर उमा प्रिया। संग में भूत लिया, प्रेत लिया, सांप लिया। हाय भोले, डम डम आपकी डमरू बोले। हाय भोले, डम डम आपकी डमरू बोले। डम डम डिगा डिगा शंकर उमा प्रिया। डम डम डिगा डिगा शंकर उमा प्रिया। संग में भूत लिया, प्रेत लिया, सांप लिया। हाय भोले, डम डम आपकी डमरू बोले। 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 भोलेनाथ महाराज डमरू त्रिशूल धरे हे, कलम सांप हे। एती देखना हो, सांप निकले हे। अंते ल देखथव। शिव जी प्रकट होगे, रऊ छोकरा कथे, वाह, ते कोन अस गो? कथे, मिही तो अवघड़ दानी हों। भोलेनाथ, काबर आय? तोर मार के मारे डर्रात हंव किस। अरे चढ़इया चढ़ाथे भइया, ते का मारथस बिहनिया ले? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? काबर आय? तोर वरदान दे बर आय। अउ का मांगबे तेल मांग ले रे भइया, फेर इसने बिहनिया ल झन ठठाय कर किस। तब रऊ छोकरा कथे, त एके वरदान दे मोला महाराज। कइसे? जेला मैं मर जाय कहंव नहीं, ते मरिच जाय किस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त भाई पूजा करके थोले प्रगट करे हे वहा, वो तो मार मार के प्रगट करे। अइसे भोलेनाथ हे, वो महीना भर बाबा पूजा करिस तेकर कर प्रगट नहीं होइस। ये दू तीन टेम पति तेकर कर प्रगट हो। अउ कहाथे का, मोला एक वरदान दे महाराज। कइसे? जेला मैं मर जाय कहंव नहीं, ते मरिच जाय किहिस गा। त कइसे? जाकी रही भावना जैसी, अउ प्रभु मूरति देखी तिन तैसी। अरे तोर भावना अच्छा उसने हे त उसने वरदान तो मांगबे का। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जेला मैं मर जाय कहंव नहीं, ते मरिच जाय किहिस गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ओला बंद कर दे का बाबू? हाँ, पानी सब ला जरूरत हे, हमू मन ला जरूरत हे। कम से कम ई तो तपस्या हे दाई ददा, हे नी? काबर? वो नी लागत हे, तहू दे रह दही बने लागही, धरे रबोन कही। वो ठंडा चीज हे। तेकर ले बांट ले ले त शुरू करबो हम। वो दे मैं बतात हों ना। कोनो नहीं कहि के नीच कहा हे। हाँ, कम से कम कथक जुआन तो खवई पियई, कम से कम एक कनी त्यागव, हे नी? जेल प्यास लागही ते मन उधार जाग पी का जहू। ले बांट। बने कथा में सिरात ले बांटही तब बनही बने। ले चल बांट ले लेता शुरू करबो। मोर बोले के मतलब ला नहीं समझत हव ना तुम, हे नी? हाँ। पानी के सब ले जरूरत हे, गर्मी के दिन हे, हे नी? हाँ, इहाँ त मुँह त हमर पंछात। त कम से कम 2 घंटा त कम से कम ओकर बर त्याग करव। इही बात हे, भोजन अउ भजन तो जीवन भर हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये जगह में बइठे रथन नी, इही महत्व हे तपस्या के पुण्य। कल जुग जोग अउ यज्ञ नहीं जाना, अउ एक आधार राम गुण गाना। कम से कम 2 घंटा त मन ह लग जाय, अउ यहू जगह में बइठ के ते खवई पियई मन ल लगाय नी, तब हम तहन वो बेकार हे। काबर? मैं 2 घंटा कथा बोलत हों नी, 2 घंटा ते पानी बांटबे नी तो कोनो नहीं कहि के नीच कहा। वो तो गर्मी के दिन हे गा, सब ला जरूरत हे। बात समझ आत हे ना? हाँ, तो कम से कम कथा में ध्यान दो। हाँ, कई झन मन के जी अखर गिस होही। वो आगू वाली मन ला दी, दई हमन ला नी दे। अरे, कनी तो तपस्या ल कर, भगवान कतका तोला दिही ते, इही तो तपस्या हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलो भजन करो, वो दे। ये काला भाजी, ये तो चुचरा थे। मैं ओकरे सेती केहेंव, पानी देबे नी, कोनो नी होबा, राम राम नी कहा, वइसे धरे रही हो। अउ आराम से पिचक पिचक के चुचरना हे। ये दे, लइका मन के त कहाँ भजन हो। मैं ओकरे सेती मना करे हंव भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, चारुल साहू के ओर से जन्म दिवस के अवसर में 100 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। भगवान जीवन में साक्षी रहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। प्रगट होगे, अउ प्रगट होगे शंकर जी महाराज ना। हाँ, तब तो कहे लगे, मोला एके वरदान दे महाराज। कइसे? जेला मैं मर जाय कहंव नी, ते मरिच जाय। तो ओकर भावना उसने हे, जाकी रही भावना जैसी, अउ प्रभु मूरति देखी तिन तैसी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शंकर जी कथे, तथास्तु, जा, जेला ते मर जाय कबे मरिच जाही किहिस। वो गरवा चराय ल नी गिस, वो तो भगवान के चरित्र हे ददा। घर आगे रहू छोकरा, अउ लोटा म पानी धरिस, अउ दुखी चल दिस। अब ओ दारी थोरे सेप्टिक वेप्टिक रिहिस वो। अब बइठे रहत कि तहां ले चीतर निकल गे, बड़े जान हिरन, बड़े जान बछवा बरोबर। अउ हिरन निकलिस तेकर ऊपर लालच जम गे रहू छोकरा के, ये हिरन मरिच जाय किहिस, त पट ले मर गे ददा। वो तो वरदान पाय रहा। कइसे? उहां ले उठिस हे अउ हिरन के गोड़ ल धरत धरत तीरे लग गे। तीरत तीरत पसीना पसीना हो गे। ये रहू छोकरा कथे, अरे, ये ला लेगहूं तहन घर भर के खाही, अउ तीरे बर एको झन नी आत हे। इसने म घर भर के मर गे का रे किहिस नी, सबो बामी सही सलंग गे ददा। वो तो वरदान पाय रहे, जेला मर जाय कहंव ते मरिच जाय कहे। तीरत हंव मेहनत करे बर कोई नी आत, अउ लेगहूं तहन घर भर के खाही, अइसने म घर भर के मर गे का रे किहिस नी, सबो बामी सही सलंग गे, त गा, सब असड़ गे। ये, अउ तीरत तीरत आत रहाय त, कति बहिर बइठे ते नी जानतिस गा, जरहा, अपने मइला ल अपने खूंद डारिस। गुस्सिया गे ओ राउत, अरे, रद्दा रद्दा म बहिर बइठे, ये बइठइया मर जाय किहिस, अपने मर गे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब वरदान पाइस शंकर जी का तो कोनो मतलब होइस? न अपन के उद्धार करिस, न दूसरा के उद्धार करिस। देखव, भगवान कर जात हो त एक चीज के मांग मत करव, हे नी? तिही जीवन दे हस प्रभु, तब ते सुखी राख भाई तोर शरण में। एक चीज के मांग करबे, तोर बर जादा सोचे होही त घाटा तो होही का? ते मोटरसाइकिल मांगत हस, तोर बर बोलेरो सोचे होही त भाई, घाटा त हमरे होही का? त भगवान करा इच्छा नी करना। हाँ, हाथ जोड़ ले, जीवन ल सुखी राख मालिक, वो सब ल जानत हे का चीज के जरूरत हे तोला तेला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कामदेव त चंचल ले लेसा गे, रति माता ल बताइस के कृष्ण अवतार लिही, अउ ओकरे बेटा बन के जनम लिही, ओकर नाम प्रद्युम्न होही, उही तोर पति। सही कथस भोलेनाथ, कथे त लबरा समझे हस रे, एक लोटा पानी रुकोथे तेला वरदान दे देथंव ते। जा। रति एक मन के आगर होके चले लग गे, देवता मन जान डारिस शिव जी के समाधि टूट गे भइया। चलो शिव जी ल जाके कबो, कथे नी जान, अभी लेसे हे एक झन। साढ़ू असन ल नी समझिस, हमन ल भुर्री बार दिही। त कोन ल लेगबोन, कथे चलो विष्णु जी ल कहन। तब तो विष्णु जी ल बोले लगे, भोलेनाथ, शिव जी के समाधि टूट गे गा, अउ समाधि टूट गे ते चलो, हे नी? नारायण कथे चलो ल भाई, आघू आघू विष्णु जी, पाछू पाछू जम्मो देवता भगवान के दरबार, शंकर जी के दरबार जाए लग गे। तब बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरे कुछ ना लगेगा मोल। ओ, बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना, एला बता दे ला। ओकरे बर पानी धरे, नाक में टेकाए बर। छोड़ ओला। वो बर चोटी नहीं तो। मैं तो ओकरे सेती केहे हंव, बने लागत कहिके नाक में टेका दे। वो काला बोल बम कही, वो तो इधर सोल बम हो जात। सब ला ताली बजाना हे। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरे कुछ ना लगेगा मोल। चाहे छाए हो बादल का। ये लो उला, वही तो बात हे दाई हो। आए हो तो कम से कम बानी ल बनाओ। कई झन ल कथा से कोई मतलब नहीं, वो जतका जुवार ले आए हे। उसने मत करो, मोला डर लागथे, लीले ल, हाँ, वो समझ गे, मोला कहाथे कहिके, वो अब्बड़ जुवार उसने करे। हे नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जतका जुवार के आहे तत सब ला ताली बजाना हे ता। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरे कुछ ना लगेगा मोल। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँवों में पड़ जाए छाले। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँवों में पड़ जाए छाले। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँवों में पड़ जाए छाले। चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ न लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरे कुछ न लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ न लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरे कुछ न लगेगा मोल। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सुंदर। सब देवता भगवान नारायण सन कैलाश पर्वत जाए लग गे। भोलेनाथ ल देखिन तब तो कहे लग गे, शिव जी खड़े होगे नारायण ल देख के, गा, "आओ, आओ प्रभु, आओ।" कइसे आगमन होथे? देवता मन ल कथे, "तुमन मत बोलहू, अई मैं बोलहूं।" अब ओकरे बर तो तोला बलाए हन महाराज। तब तो विष्णु जी कहे लग गे, "महाराज, हाँ, देवता मन के इच्छा हे गा।" कइसे? ददा के बिहाव देखबो कहत हे किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लइका मन के इच्छा हे, ददा के बिहाव देखबो। शिव जी कथे, "कोन ददा रे?" "ते ददा, ते सबले बड़े देवता।" त गा, दुनिया के देवता, देवाथों नेवता, सबला सिखाथे इहाँ मनौता। दुनिया के देवता, देवाथों नेवता, सबला सिखाथे इहाँ मनौता। संत ज्ञानी करेगा गुहार, तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, गाड़ा गाड़ा जोहार। तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, तोला गाड़ा गाड़ा जोहार। ये गाना के इही रहस्य हे, ला रा ला ला ला, ये जगह चलत रहे कथा उसने गा, हे नी? हाँ, भैया जी की ओर से द्रव्य दान अर्पण, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब कथा चलत रहे त इसने आखिरी में गाएन गा, ला रा ला ला ला, वो कहीं बोजे रिहिस होही, एक झन के थर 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 चुह गे दा, मैं केहेंव हद तोर दुख ही, हे नी? ओ, माता मन की तो आदत गलत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नशा से मुक्ति पाओ। कइसे? हाँ, जवान टूरा मन ला देखबे न, एक झन अइसे हलात रहे गा, अइसे। मैं केहेंव, "कइसे पिरात हे?" "नहीं, हलात हंव।" वो तीन चार ठन गुटखा ल मिलही, वइसे हलाथे, अउ गप गप ले डारही मुंह में। हाँसी तोर मुंह कहाँ कहाँ देखेंव राजा रहा के। वो तो दांत में खैरी रचे हे, वो रापा म खड़ोरबे त नी निकले। अउ जेकर दांत उज्जर नहीं हे, त करेजा उज्जर रही। कइसे? आँखी कान कुसर गे, गाल चपट गे, हाँ, छोकरी नहीं मिलत हे। कई झन कथे मन ला, हाँ, हाथ ला बिचार देथे महाराज, छोकरी नहीं मिलत हे कथे, अउ गुटखा खाबे। अजरहा ते मइनसे जनम धरे हे ते पशु अस, पशु मन ला मिल जात हे। कुकरा के कुकरी, बोकरा के बोकरी, जोड़ी मिलत नहीं, कुकुर ला कुतरी मिल जात हे। लेकिन मनुष्य तन बड़े भाग, मानुष तन पावा कहाथे, लेकिन ओला छोकरी पसंद नहीं करिस, का काम के? तोर जनम अकारथ जाए। कइसे? अब कन्हो धार ले लड़की मिली गे, त सबले बड़े समस्या हे, बाल बच्चा नहीं आत हे, वंश आगे नहीं बढ़त। काबर? नशा म खून पानी होगे ना, वंश आगे कइसे बढ़ी? अउ बहू ल गारी देथे सास ससुर मन, "ये कहाँ कहाँ हमर घर आ गया, सब घर नाती नातरा आ गे बहिनी, तोर टूरा अजरहा हे।" भोरहा मत रह। वो बहू ल ताना मत दे, पेड़े के ठिकाना नहीं हे, त फल फूल के ठिकाना रही का? त कम से कम वंश ला आगे बढ़ाना हे, तो नशा से मुक्ति पाओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अउ पुरुषे मन नहीं, कई झन तो माता मन घलोक भिड़े मंजन बोजई में। वो कोरोना काल में वो 2800 में ले हे मंजन ल। कोरोना काल में, हव, हमर गांव देखाव ददा में, एको खुराक तो दे बहिनी का। नहीं रे, ढक्कन वक्कन ल चांट चुटाक में करे होते। वो 200-250 में लेते तोला दी एक खुराक। कइसे? कोरोना काल बर हमन छोकरा मन जय बजरंग बली केहे हन, अउ माता मन जय मंजन बली केहे। ओ मंजने ल बोज के कोरोना ल टार दिन ओमन। त ये गलत आदत ला छोड़ो, बिहनिया ल बोजे रथे गप गप ले मंजन, चाह बन गया, वो बोजे ते काला गोठियाही, अउ गोठियाही ते फोहारा फेंक दिही ददा। त ये फिंगेश्वर कर करकरा गांव होथे, पटेल गांव हे, पटेल मरार बस्ती गा। पटेल मन ह बारी बारी जादा काम करथे, साग भाजी वाला। त ऊंहचे नावा बहुरिया आइस पटेल पारा, अउ उहाँ गंवई हमन जाथन कथा में, है नी? अउ पटेल पारा नावा नेवन्निन बहू आइस, तब नवरिया थोरे कमाए बर लेगही वो। ले वो बहू, ते घर में रांध गढ़, अउ तोर ससुर आही तेला बासी दे देबे। हमन बारी जाथन किहिन, सबो झन चल दिन। घर में एके झन रही छोकरी, नावा नेवन्निन हे, गप गप ले मंजन ल बोजे रहा। ओतकी जुवार ओकर ससुर आ गे। हाँ, दे वो बासी माताराम किहिस त, "हम्म," किहिस वो। अउ नावा हे त "हम्म" कहाथे। त वो गोड़ हाथ धोत ले अपनो मुंह कान ल नी धो डारतिस गा, नी धोइस। मंजन बोजेच हे। अउ ओकर ससुर बइठ गे। अब बासी ल धर के आइस छोकरी। अब जइसे बासी ल धर के आइस त बासी ल देत रहा ततकी जुवार किहिस, "का साग रांधे हो?" थोरे कबे, उसने सागेच नइ हे। तुंहर गांव म हावे का साग? नइ हे भाई, है नी? त अइसे निहरे रहा, ओतकी जुवार पूछिस, "का साग हे?" "आलू तो हे," किहिस, लदलद ले मंजन ह बासी म गिर गे। निहरे निहरे गोठियाबे त ओकर ससुर अइसे धरिस, "चल, चल, चल, पहिली दिन दे गोला गिरात हस ददा।" कइसे? अउ बहू के निकाला होगे, त नशा से मुक्ति पाव रे भाई, बुरी आदत ला छोड़ना हे। तब आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। मन का तरंग मार लो, बस हो गया भजन। मन का तरंग मार लो, बस हो गया भजन। आदत बुरी, जय हो। आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो बुरी आदत ला सुधार के रखना हे। लइका कर गलत बोलो मत, न गलत आचरण करो मत। लइका जइसे देखथे, तइसने ओकर चरित्र म उतरथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहे लगे भोलेनाथ, लइका मन के इच्छा हे गा, ददा के बिहाव देखबो कही। शिव जी कथे, "कोन ददा?" "अरे ते ददा, ते सबले बड़े देवता।" तब दुनिया के देवता। एला बजान वो ढोलक ला फोर दिही हे। कम से कम ताल ल त मिलाय करव। वो चौरा वाली मन ल बता दे, अइसे करे हे तेमे। कन्हो कर बइठो दाई हो, भजन ल त करव। त दुनिया के देवता, देवाथों नेवता, सबला सिखाथे इहाँ मनौता। दुनिया के देवता, देवाथों नेवता, सबला सिखाथे इहाँ मनौता। संत ज्ञानी करेगा गुहार, तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, गाड़ा गाड़ा जोहार। तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, तोला गाड़ा गाड़ा जोहार। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सुंदर। शिव जी कहे लगे, "तुमन कइसे गोठियाथो जी? हम अभी आँखी उघारे हन, हमर कर फूटी कौड़ी नइ हे, कहाँ के बर बिहाव करबो?" तब कहे लगे, हाँ, देवता मन कथे, "बाबा, ये बिहाव नइ करही त नारी नइ आय, अउ नारी नइ आय त लइका नइ आय, अउ लइका नइ आय त मरे नहीं, अउ नइ मरही त हमन ल दुचरही, कइसे करबो? एक काम करो, हमन दार चौंर करबो महाराज, है नी? खर्चा ल हमन उठाबो तोर शादी के, ते सोझे दूल्हा बनबे नहीं बता।" अइसे किहिस तब तो शिव जी कहे लगे, "ले रे भाई, अब खर्चा ल तुमन उठाहू त मउर बांधे बर मोला का हे जी?" त कस जी, मैं एके झन मउर बांध के किंजरत रहूं, ओकर बर लड़की चाहिए, कन्या चाहिए, तब तो। तब विष्णु जी कहे लगे, "महाराज, सती मरत बर मांगा, अउ जनम जनम शिव पद अनुरागा।" सती माता मरत मरत वरदान मांगे हे कि अगले जनम में मोला शिव जी अउ मिले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमें वरदान दे रहे हैं, उही सती माता मैना गर्भ से जनम ले। मैं मतलब अहंकार अउ ना मतलब नहीं। जेकर जीवन में नाम मात्र अहंकार नहीं हे, ओकरे नाम मैना। अउ हिमांचल कोन ल कथे? जे धर्म से डिगे नहीं, धर्म म अड़े रथे, तेकरे नाम हिमांचल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओकरे घर में सती माता जनम ले हे पार्वती के नाम से। अउ जब ले होश संभाले हे ना महाराज, तोरे आराधना करत हे। अइसे किहिस, पार्वती जब ले होश संभाले हे, शिव जी पूजा करत हे ददा। तब ए नांग वाले बाबा, ए नांग वाले बाबा गा, ये नाम वाले बाबा। ये नाम वाले बाबा, ये नाम वाले बाबा, ये नाम वाले बाबा। डम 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 डमरू बजावे। डम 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 डमरू बजावे। डमरू बजा के सबला नचावे। डमरू बजा के सबला नचावे। जटा में गंगा के धारा गा, ये नाम वाले बाबा। जय हो, ये नाम वाले बाबा गा, ये नाम वाले बाबा। ए नाम वाले बाबा, ए नाम वाले बाबा गा, ए नाम वाले बाबा। ये नाम वाले बाबा, ये नाम वाले बाबा गा, ये नाम वाले बाबा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हाँ, स्वर्गीय गणपत लाल साहू के स्मृति में युगल किशोर साहू जी द्वारा 151 रुपये द्रव्य दान अर्पण, भगवान आत्म शांति प्रदान करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। पार्वती जब ले होश संभाले हे, तब ले शंकर जी के आराधना करत हे। शिव जी जल अभिषेक, दूध दही, बेल पान, धोआ धोआ चाउर अउ मस्तक में त्रिपुंड चंदन लगाए लग गे। तो चंदन के प्रकार के, हमर हिंदू धर्म में चार प्रकार के चंदन। अउ कइसे कइसे चंदन? काकर हावे इंदी बिंदी, काकर हावे आड़े, काकर हावे चीरे फाड़े, अउ काकर हावे ठाढ़े, चार प्रकार के। अउ चारे ठन चंदन लगा के साधु संत मन भगवान के पूजा करत हे। तो पहले नंबर के चंदन काकर? पार्वती के इंदी बिंदी। जे दुर्गा, सरस्वती, लक्ष्मी देवी पूजा करथे, ते माता मन अइसे बिंदी लगाथे, अइसे मुड़ी ला डोलाओ, वो बिंदिया लगा हे ते काय, माता जी के चंदन आप मन लगाथा। पार्वती के इंदी बिंदी, त काकर चंदन आड़े हे दादा? शंकर जी के आड़े। शिव जी के मस्तक देखबे, त्रिपुंड चंदन लगथे अइसे। एक मुठा राख ल धर, अउ कनपट के जात ले बोथ जा। आड़े होगे नी? पार्वती के इंदी बिंदी, शंकर जी के आड़े, त काकर चंदन चीरे फाड़े वाला हे दादा? रामचंद्र के चीरे फाड़े। ये दे, मोर दिखत धुन पसीना में बोहा गे। तीन डंडा हे ना, अइसे, अइसे, तहन अइसे। तेला काबर लगाथन? दुनिया के मन पाँव परथे कहिके। धुन फैशन बर एक अथे। गुरु बनाबे तहन गुरु जी मस्तक में देवता ल बइठार देथे। एक ठन डंडा राम जी, एक ठन लक्ष्मण, बीच में लाली हे ते सीता मैया, अउ नाक के गड्ढा में बइठे बजरंग बली। पूरा राम दरबार लगे। अब ये चंदन ल लगा के गलत काम करबे, त नकसुरा म बजरंग बली बइठे, एक के गदा दिही तो ददा नी बाँचस। त तो कतको साधु मन जेल भोगत हे, चंदन लगाए बंदन के घर बिगाड़े जन जन के। पार्वती के इंदी बिंदी, शंकर जी के आड़े, रामचंद्र के चीरे फाड़े। त काकर चंदन ठाढ़े हे ददा? कबीरदास के ठाढ़े हे। कबीरहा मन ल देखहू, दीप नाक ले सरेरथे, चेथी जात ले जा। इंडिया ल पाकिस्तान बॉर्डर पार हो जथे चंदन। तब चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। ओ चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। भजन करो रघुनंदन का, भजन करो यदुनंदन का, जीवन सफल बनेगा। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। दुनिया दगा दगा हे, स्वारथ के सब सगा हे। दुनिया दगा दगा हे, स्वारथ के सब सगा हे। याद रखो मस्तक पे लगा, याद रखो मस्तक पे लगा, चंदन दगा न देगी। भक्ति दगा न देगी, भगवान दगा न देगा। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया। मैया की जय। ये सब बात हे सुंदर। पार्वती जब ले होश संभाले हे, शिव जी के आराधना करत हे। अउ कतक दिन बीत गे ददा? 88,000 वर्ष ले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती कतक दिन पूजा करिस शंकर जी ल पाए बर? 88,000 साल। एको कनी वो, अउ काला खा के? बेल पान ला, अर्पण किए हुए पान ला, हाँ, ग्रहण करके वहाँ अइनी खा के उपासना धारण करे हे बेल डारा ल। कइसे? एकरे सेती ओकर नाव अर्पणा हो गे। हाँ, हमन एक दिन उपास नहीं रह सकन, एक दिन उपास रहने व्यवस्था करवाथन। केरा लानबे गा, काली हम उपास रबो कथे त, उपास रबे त केरा से का मतलब हे तोला? चाय ल मत बनाओ, दूध ला, हम चाय, हाँ, दूध पीबो, चाहा मत बनाओ कहत रथे। त शरीर ला बोजत हस, काला उपास? हे नहीं, छत्तीसगढ़ी में कहावत हे, काबर लागथस रे? उपास धास हे तेकर सन, त उपास ह समा जाथे, ए धास काय? वो तो धासे हे सरी सेव केरा। हमन तो जीवन भर रहि जाबो उसने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उपास लांघन ला उपास नहीं कहा। उप मतलब समीप, अउ हृदय में भगवान के वास हो गे, ओकरे नाम उपास। ये जतका बइठे हे ते सब भोजन पा के आए हो नहीं? कइसे? हाँ, उप मतलब समीप, भगवान के समीप में हो, हृदय में भगवान के वास हे, त सब ला उपास के पुण्य मिलही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उप मतलब समीप, हृदय में भगवान के वास, एकरे नाम उपवास। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती मैया 88,000 वर्ष ले उपासना धारण करे हे, काकर बर? शंकर जी बर। त सतयुग में आदमी के उम्र कतका रहिस ददा? 1 लाख बरस, 1 लाख साल ले जिए। हाँ, 1 लाख, एको कनी हे। त तो मनु अउ शतरूपा मन हाड़ा के लगत ले तपस्या करिन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान कथे, "जादा नइ जियान बइहा।" कइसे? वो तो वहाँ हाड़ा के लगत ले तपस्या करथे यार, त कइसे करबो? त्रेता लग गे, अउ त्रेता लगी त 1 लाख में एक सुन कम कर दिन, 10,000 बरस। हाँ, राम के राज में आदमी के उम्र ह 10,000 बरस रहिस, वहू म रावण आ गे, अल्ला लल्ला वाला। भगवान कथे, "जादा नइ जियान।" कइसे? वो त अल्ला लल्ला कथे यार। त द्वापर लग गे, अउ द्वापर लगी त 10,000 में एक सुन कम कर दी, 1000 बरस। कृष्ण के समय में आदमी के उम्र 1000 बरस रहिस हे, वहू महाभारत हो गे ददा, भई ल भई मर्डर कर दिस। कइसे? भगवान कथे जादा नइ जियान, कइसे? वो तो मर्डर होत हे। त भाई बर भाई हा बन गे हे कसाई। भाई बर भाई हा बन गे हे कसाई। ओ भाई बर भाई हा बन गे हे कसाई। भाई बर भाई हा बन गे हे कसाई। सास अउ बहू में होवथे लड़ाई। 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 जिहाँ देखो उहाँ झगड़ा अउ गारी। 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 एकरे खातिर दुख पावथे नर अउ नारी। तेकरे खातिर दुख पावथे नर अउ नारी। एकरे खातिर दुख पावथे नर अउ नारी। एकरे खातिर दुख पावथे नर अउ नारी। सरस्वती मैया वो दाई, मइनसे मन ला सत ज्ञान दे दे। सरस्वती मैया वो दाई, मइनसे मन ला सत ज्ञान दे दे। सरस्वती मैया वो दाई, मइनसे मन ला सत बुद्धि दे दे। सरस्वती मैया वो दाई, मइनसे मन ला सत बुद्धि दे दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भाई बर भाई हा बन गे हे कसाई, सास अउ बहू में होवथे लड़ाई। जिहाँ देखो उहाँ झगड़ा अउ गारी, एकरे खातिर दुख पावथे नर अउ नारी। सरस्वती मैया वो दाई, मइनसे मन ला सत ज्ञान दे दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान कृष्ण कथे, जादा नइ जियान। कइसे? ये तो भई ल भई मर्डर होथे। त कलजुग आगे, अउ कलजुग आइस तेमे 1000 उमर रहिस तेमे 100 बरस कर दिस। अभी हमन जियत हन तेमे आदमी के उमर ह 100 साल हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। अउ यहू म तपनी तपे सही करबो नी, त एको ठन जुग अउ निकालही भगवान। हमर कर व्हाट्सएप करे हे तब जानत हन। 100 साल के उमर हे, अउ तपनी तपे सही करबे त एक सुन कम कर दे 10 साल, ले देख पांचवीं ल पास हो अउ मर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात त जीवन भर जीना हे, रौती भर। कइसे? हाँ, त भगवान के आराधना करते रहो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रौती भर जीना हे त भगवान के सत्कर्म, हाँ, नाम लेते रहो, तब 100 साल के उमर हा तोला सुख प्रदान करही भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात। 88,000 वर्ष ले पार्वती मैया शिव जी के आराधना करत हे। विष्णु जी शंकर जी ल बताए लगे, महाराज, जब ले होश संभाले हे ना, वो तोरे आराधना करत हे। तब तो देवता मन कथे, अरे, त शिव जी अउ पार्वती के रिश्ता तय करे ल कोन जाही जी? तब तो कथे, एक काम करो, सियान मन ल भेजो। त कोन सियान? सप्त ऋषि मन ल, जमदग्नि, गौतम, अत्रि, वशिष्ठ, विश्वामित्र, कश्यप, मरीचि, ए मन हा सप्त ऋषि म गिनती। तुही मन जातेव महाराज। कथे, का होही भाई, भगवान के काम करे बर तो साधु बने। धरिन कमंडल, खड़ऊ पहिरिन, अउ चले लगे कहाँ? पार्वती तपस्या करत हे, तिही कर चले जात हे। तब बहावत बीना मधुर मधुर तोर बंसी हा सुनाथे। आ, आ, आ जाहू मोर कन्हैया, मोला दरस दिखा जा। आ जाहू हो मोर कन्हैया, मोला दरस दिखा जा। बहावत बीना मधुर मधुर तोर बंसी हा सुनाथे। आ, आ, आ जाहू हो मोर कन्हैया, मोला दरस दिखा जा। आ जाहू हो मोर कन्हैया, मोला दरस दिखा जा। आ जाहू हो मोर कन्हैया, मोला दरस दिखा जा। आ जाहू हो मोर कन्हैया, मोला दरस दिखा जा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। साधु मन धरे कमंडल अउ चले लग गे। पार्वती तपस्या म बइठे रहय, तेकर पहुंच गे, बेटी, अतक सुंदर दिखत हस, काबर याचना करत हस वो? तब तो कहे लग गे पार्वती हा, बाबा, मैं शंकर जी ल पाए बर तपस्या करत हंव। अउ शंकर जी ल किही तब तो कहे लग गे, बेटी, अई ओकर रहे के ठिकाना नहीं, न घर न घाट, न रांधे नहीं, मांग के खाथे, वहू थारी बटकी म नी खाय, मइनसे खोपड़ी म। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसने दूल्हा ल ते का करबे वो? अतक सुंदरी हस, राजरानी हस, हे नी? तोर बर हमन जोरदार छोकरा खोज देबो, श्रीपति बैकुंठ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब तो पार्वती कथे, बाबा, अब मैं तो किरिया खा के बइठे हों गा। अई, काय किरिया हे? जनम जनम तेरा घर हमारी रामा सिया रामा। जनम जनम तेरा घर हमारी रामा सिया रामा। बरौं शंभु नहीं तो रहवँ कुंवारी रामा सिया रामा। बरौं शंभु नहीं तो रहवँ कुंवारी रामा सिया रामा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जनम जनम तेरा घर हमारी, अउ बरौं शंभु नहीं तो रहवँ कुंवारी। मैं शादी हों केवल शंकर जी संग, नित कुंवारी रहि जाहूं बाबा, किहिस नी। हाँ, संत मन कथे, अरे, ये तो वहाँ किरिया खा के बइठे हे जी। कइसे? बहू बेटी देखे बर भेजत हो ना, त सियान मन ल भेजो, वो हर चीज ल परखथे सियान मन। रेंगही त बहू पाँव देखही, पाँव ल, बने दंदा ले माढ़े पाँव, खड़ऊ गोड़ सही पोंडा झन परे। सियनहा मन ओ चीज ल परखथे। रेंगही त बहू पाँव ल देखही, पोंडा झन परे खड़ऊ गोड़ सही। न कोंदी मत रहाय, न लेड़गी मत रहाय, न भैरी मत रहाय, न अइसे झन देखही। कई झन उसने अइसे देखत हे, कबे ओ तोला देखत रही। एक अंगूर रेंगही तेल मांगबे वो, हर चीज ल परखथे सियान मन। त एक झन उसने टूरा रहय गा, ओकर दाई ददा मर गे रहय, मुरहा पोटा। सियान मन कथे, "मुरहा पोटा अस रे, तोर जुग जोड़ी जोड़ देबोन बेटा, चल की।" अउ लड़की देखे ल गिन, अब्बड़ सुंदर टूरा, ओला झन गोठियाबे केहे रहय, काबर? ओ टूरा रहय तोतरा। अच्छा बातचीत होत रहय, तीचे तोतरा दे गा, अउ तोतराय तहन कैंसिल हो जाय। ओ टूरी मन कहय, "हमन नी जान तोतरा मोतरा बर।" कते जाही गा तोतरा बर? 5-4 साल हो गे, सियान मन कथे, "एकर जुग जोड़ी जोड़ देबो कथन ते तोतराई देथे आ जा रहा।" ओ तोतरा टूरा कथे, "एक घांव अउ तलोन बबा, नी जान। हमर जबान ल काटत धोखा। बर बिहाव होत रहती तहन जीवन भर तोतरात रहते। ये दारी नी गोठियाव गा किसे आखिरी बार ए। अब ये दारी कहीं कैंसिल होही, त जीवन में तोर बर लड़की खोजन नहीं किस।" अब एक जगह चल दिन कहीं चे आगे परसोदा में, मोट डांट लड़की। दम्मा, दम्मा सही पाँव परिस, सियान मन कथे जोरदार हे जी लड़की। अइसने गरीब घर जाथे त रोपा लगाथे कहाथे। अब लड़की के ददा सुनी त मोर बेटी ल मांगही कहिके, "जा बेटी, हाँ, चाय नाश्ता नानबे" किहिस गा। लड़की चाय नाश्ता बर चल दिस। अउ टूरा लड़की के ददा पूछे लग गे, "का नाव हे बेटा तोर नाव?" त ओला झन गोठियाबे केहे रहय, चीट न पोट। "तोला कथों बेटा, का नाव हे तोर नाव?" भूके न भूके। ओ सियनहा कथे, "इसने में कोंदा वोंदा हे का ददा?" अउ कोंदा हे का किही तहान सियनहा एक झन रहत के खड़े होगे, "कोंदा वोंदा नी होय गा।" त कइसे? आज मंगलवार है, हनुमान का वार है, सच्चे मन से जो भी पूजे उनका बेड़ा पार है। आज मंगलवार है, हनुमान का वार है, सच्चे मन से जो भी पूजे उनका बेड़ा पार है। आज मंगलवार है, हनुमान का वार है, सच्चे मन से जो भी पूजे उनका बेड़ा पार है। आज मंगलवार है, हनुमान का वार है, सच्चे मन से जो भी पूजे उनका बेड़ा पार है। ओ सच्चे मन से जो भी पूजे उनका बेड़ा पार है। ये सच्चे मन से जो भी पूजे उनका बेड़ा पार है। ये बात है, आज मंगलवार है बाबा, ये उपास। हाँ, उपास हे किहिस ओतकी जुवान सेव केरा नानिस गा छोकरी। उपास हे, काकरो सन गोठियाय नहीं, न खाय नहीं किहिस गा। ओ टूरा कथे, "हत तोरे अजरहा डोकरा, भले नहीं गोठियाय कतिस हे, खवई पियई कार बंद करत होही ददा।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त कतका जुवान खाही, दिन बुड़ही त खाही कि। ओ टूरा कथे, "दिन ल बुड़न दे त दमोरहूं" कि। अब रात भर ल रुक जाव भई, चार पहर रात ल। रांधिस सांझ के छोकरी गा, आलू चना, रहेर दार, अथान चटनी, पताल के फतका। हमर डहर झोझो कथन। अभी हमन शिवरीनारायण डहर गे रहेन कथा में 3 दिन बर, हे नी? हाँ, धथोरा गांव, अउ धथोरा गांव के हे, का साग रांधहू? पताल के फतका। हमन केहेन, "का फतका हे ददा?" हमन झोझो कथन नी? हाँ, तेला ओ डहर फतका कथे। सब अलग-अलग राज के अलग-अलग गोठ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब नानी छोकरी भात गा, हाथ झोंकई टूरा। अब जवनहा खवई कबे अउ सियनहा के, ये तोतरा टूरा झेल दिस गपा गप। अब डोकरा मन थथेलाथे। अब पोरसना धर के छोकरी निकलिस गा, रसोई कुरिया डहर ले। अउ रसोई डहर ले निकलिस त ओती निकल गे छुछू। अरे छुछंदर वो, मुसवा के डुप्लीकेट। अउ गरगर गरगर आइस, ओ टूरा देख डारिस, ओला झन गोठियाबे केहे रहय टूरा ल। अउ छोकरी के आघू आघू आत हे, अउ छुछू गरगर गरगर आइस, अउ पतरी वतरी नहक नुहका के टूरा कमीज भीतरी खुसर गे। अउ छुछू तो हे, हे नी, खुसर गे गा, टूरा घबरा गे, खड़े हो गे टूरा हा, थू थू, थू थू किहिस। ओ तो तोतरा हे, काला छू छू कही हुआ। थू थू, थू थू कहय, अउ थू थू कहय त ओ टूरी कहे लग गे, थू थू नी होय, मुतवा ए, अइसे कहिस गा। सियान मन खात रहय ते भात ल पतरी मुलक दहिन ददा। हे नी, एक झन सियान नी समझे ते कथे, "काय, काय?" कथे, "नी सुनत हस? ये थू थू कथे, मुतवा कथे तेला।" कइसे? ये टूरा तोतरा हे, तोतरा हे, ये टूरी घलोक तोतरी हे कि। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, सियान मन कथे, सबो के जोड़ी जांवर भगवान बना देथे रे भइया। त दुनिया को बनाना, बना के फिर चलाना, उन्हीं का काम है, बड़ा जोरदार का इंतजाम है। ये दुनिया को बनाना, बना के फिर चलाना, उन्हीं का काम है। बड़ा जोरदार उनका इंतजाम है। बड़ा जोरदार उनका इंतजाम है। बड़ा जोरदार उनका इंतजाम है। दुनिया को बनाना, बना के फिर चलाना, उन्हीं का काम है। बड़ा जोरदार उनका इंतजाम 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 है। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे, त सियान मन ल बहू बेटी देखे बर भेजव, वो हर चीज ल परखथे। कइसे? हमर बेटा सन में फंस जाय, हांड़ी तौली ल उतार डारे, गोबर कचरा ल फेंक डारे, घर के काम बूता ल झेल डारे, तइसने बहू ल मांगही। तब सियान मन पसंद करथे, तेला टूरा मन पसंद नइ करे। जा रे, उहाँ परसोदम छोकरी देख के आए हन ते, तोरे पसंद से होएंगे, हम लोग जाएंगे। अउ टूरा टूरा जाही, अउ टूरा टूरा जाबे, तोरे लाइक पहिर के निकलही छोकरी हा, कोट, जींस वींस सब। लीजिए चाय, कथे, जोरदार है, मरबे अजरहा, वो काम बूता नइ सके वो। हमन किसान आदमी हन, अउ धान अउ बदौरी नइ चिन्ही तो बहू ल कइसे करबे वो नान के? कमइया बर कमइया, पढ़इया बर पढ़इया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए पार्वती कहे लगे, बेटी, ओकरे बर तोला मांगे ला हन वो। अब चल तोर पिता के घर में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सही कथो बबा? कथे, हव, शंकर जी बर तोला मांगे ला। तब तो पार्वती प्रसन्न होगे, अपन पिता के नगरी लेगे लगे संत मन ला। हिमांचल साधु मन ला देखिस, कथे, आव, आव महाराज, आव। संत दरस जिमि पातक टरई। साधु संत के दर्शन करे ले करोड़ों जन्म के पाप धुल जथे, ये पावर हे। आव, आव महाराज, आव। आव किहिस तब तो कहे लग गे, कइसे? हाँ, अकारन नइ आए हन राजा, कारण हे तब आए हन। कइसे? तोर बेटी ला शंकर जी बर मांगे ला आए हन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ शिव जी के नाम सुनिस तब तो हिमांचल प्रसन्न होगे, महाराज, इही बात ला नारद बता रिहिस। जोगी जटिल अकाम मन, नगन अमंगल भेष। अइसने स्वामी तोर बेटी के पति होही कहिके, अउ शंकर जी बड़े जोगी कोन होही ददा? हमर सौभाग्य हे जे शंकर जी असन मोला जमाता मिलत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। संत मन कथे, हमन फल दान करबो तब जाबो, घेरी बेरी नइ आन। शनिचर के तेल, इतवार के मैं, सम्मार के बरात, दिन तिथि धर दी। हाँ, सावन के महीना में शनिचर के तेल, इतवार के मैं, सम्मार के बरात। शिव जी अउ पार्वती के, शिव जी अउ सती के शादी शिवरात्रि में होइस, तब शिवरात्रि के महत्व हे। अउ शिव जी अउ पार्वती के शादी हे सावन के महीना, तब सावन के महत्व हे। कइसे? अति सुंदरी माता पार्वती, मेकअप वेकअप करे के कोई जरूरत नहीं। आजकल कहाँ पाबे, वहाँ डोकरी मन मेकअप करत हे। हाँ, जाना भी तिल्दा नेवरा, महा मोट के मन रेंगत होही। खाना खा लिए कथे, हाँ, धूप हे अंदर में, हो गए। तो डोकरी मन मेकअप करथे, ता यहाँ भांवर काट डारथे ला। ई फबही ते का छोकरी मन के। छोकरी हो, छोकरा हो, भांवर रही तब फबही भाई। त अतका पातर करथे, कई झन पातर करत करत पूरा उड़ा देथे। अब पूरा उड़ा दिही, तेकरो बर दवई, भाई, ये ब्रो, अइसे धनुष बनाथे। एला रंगई त रंगई जी नी जुड़ाय, हाथ में लगाथे, का कथे हो? हैं? जलेबी? जलेबी ल पूछत हंव, एमे लगाथे तेला कहा। कई झन अइसे अइंठथे, का कथे ओला? हाँ, लिपस्टिक, ओला अइसे अइंठबे त हनो निकलथे। ओला लगा के चले जाथे, त उसने ल देखथों त कहि देथों, "घो देव रे, रणचंडी दई आत हे।" मैं नी कहत गा, मेकअप मत करो कहिके, मेकअपे करे बरे, फब जाथे का नाम मेकअप। घास सुंदर फबे बहिनी, ओकरे नाम मेकअप, कोनो झझक गे ते मेकअप हे वो। अब बिरबिट ले कारी अउ गुलाबी ल पोत दिही त लहू चूहू के सही नी दिखी। फब जाय तेकर नाम मेकअप भाई। हाँ, अपन रुचि भोजन पर रूपी सिंगार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अब अभी गाना बने हे एक ठन। का? मोर जान बर काजर लेना हे जी। बजाओ ना, तुंहरे बर कहत हन त। नी ले का ददा मन? मलत करजा बोहात हव तुमन। लानबे। बोरो पाला ससुर आ गे। कइसे? सब ला ताली बजाना हे, सब बर लेथे नी। अउ जे ताली नी बजात हे ना, समझ जाओ ओकर घर वाला सन खटर पटर हो का हे वो। अब प्रेमे नहीं हे, थोरे बजाही ददा। ता मोर जान बर काजर लेना हे जी, ओठ के लाली जी, पाउडर लेना हे जी, मोर जान बर। मोर जान बर काजर लेना हे जी। अब एला कोई मतलबे नइ हे गा, काबर एकर बिहावे नइ होहे बिचारा के। ये काला समझही हे, आराम से करत हे अइसे। हे नहीं हो? अब वो ले रहतिस तब अइसे अइसे करतिस, हमू ले हन भइया कही। अब ब्रह्मचारी जी मन का समझही बिचारा मन। अब ये ला कुंभ मेला भेज दे रहे हों, जा। एको झन सधुआइन होही त शादी हो जाबे कही। अब फेर मिलबे नइ करिस एला। हव, धक्का खाए ते लागे हे। धक्का धुमड़ी नइ होइन वो, कई झन मर गे। हव, ओमे यहू रिहिस। ये कइसे बाँच के आगे ते? ये धरे हे धक्का में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भाई, माता मन श्रृंगार प्रिय हे तुमन ला, हे नी? जतका श्रृंगार हे ते सब माता के तो हे गा। तब 16 श्रृंगार करके लाली चुनरिया ओढ़े। 16। वो मोबाइल बंद कर। हाँ, वो ये कैमरा वाला तोला बतात, ओकरे मोबाइल में पहिली डार देबे। वो मन ला ज्यादा चिंता हे बिचारी मन ला, हमर में जल्दी आही दाई। अब ओकरे बर तो कैमरा लगे हे दाई हो, गाँव के मन बलाए। कइसे? वो विश्व बर भाई, तोरे में नइ आए वाला बाते नहीं, तइसे करे। अउ सबो झन कर मोबाइल, हमरो मन कर हे अलवा जलवा, हमू मन करन अइसे। तान हो जाही शिव कथा, तुमन हमन ला वीडियो करो, हमन तुमन ला वीडियो करथन। कइसे? उसने झन कराव, सब ला ताली बजाना हे। अउ जेकर काम हे ते मन तो करत हे, हा दे। हाव, एक कनी होथे तहन ये उती जाथे। ये करे बर। हाँ, जे भजन नइ करही नी, तेकर फोटो आथे। करे। वो देखथन हमन बाद में, हाँ, बाद में देखथन ते समझ जथन, देख तो ये कइसे करे हे कही। अउ घर के मन देखत होही त गारी नइ देत होही। उहाँ जम्हाइल गे रहे दुखही कही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये सब बारे अब विश्व के मन देखही। हाँ। देख ना कइसे होथे। ता आदमी सीटी मार दिही, इतना मार परही। ता गा, अब ये सीटी मारा तेला कोन मारही दादा? हे नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एको झन सीटी मारन दे ना, भदा भद पर जाही। ते वो अब सब झन बइठे हो, सीटी मारबे रे कही। कइसे? अब ये दिन भर हो गे जरहा सीटी मारत हे। ये बक्सा ल कोन मारही? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलो ताली बजाव, विज्ञापन हो जाथे। सब ला ताली बजाना हे। हे नी? आज भज ले मत सोच काली। आज भज ले मत सोच काली। झन बो पाप के बीरवा, हरि भजन ला। ओ दे, हम तो जानत हन, साँझ निकाल दिस रहत रे, कते भजथे त नी भजे कहे। सब ला हाथ ला टांगना हे, जे अल्लर रही नी ते अउ ज्यादा बेकार आथे ओमे। अइसे भजत रहे तब बने हे। ता गा, हरि भजन ला गा ले रे संगी, तर जाही तोर जीवरा। हरि भजन ला गा ले रे संगी, तर जाही तोर जीवरा। आज भज ले मत सोच काली। आज भज। देखे, वो जेकर कैमरा टांगे हे, तीच कर जात हे। हाँ, वो जानदारी सी छरे एकरे च लेना हे कही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हरि भजन ला गा ले रे संगी, तर जाही तोर जीवरा। हरि भजन ला गा ले रे संगी। खाल्हे में बइठे तेला बता दे। ये पाटा के तरीच में हे तेला नइ दिखत हे गा बिचारी ल। हे नी? हरि भजन ला गा ले रे संगी, तर जाही तोर जीवरा। हरि भजन ला गा ले रे संगी, तर जाही तोर जीवरा। हरि भजन ला गा ले रे संगी, तर जाही तोर जीवरा। हरि भजन ला गा ले रे संगी, तर जाही तोर जीवरा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, कृष्ण कुमार 40 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भागवत यादव के ओर से 100 रुपये द्रव्य दान अर्पण, गैंद राम साहू अउ सरोरा से 100 रुपया, गोविंद राम साहू सरोरा से 100 रुपया, टीकाराम साहू 100 रुपया, मुकेश ठाकुर, हाँ, 251 रुपया, संतोष सिन्हा 100 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। खिलेश्वर साहू, अयोध्या प्रसाद साहू के ओर से 201 रुपया भगवान के चरण कमल में माता श्री रामेश्वरी के स्मृति में द्रव्य दान अर्पण करे, भगवान आत्म शांति प्रदान करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। ग्राम देवी देवताओं की जय। जय। दिन तिथि धर दिन शनिचर के तेल, इतवार के मायन, सम्मार के बरात, सावन के महीना में। तब सावन महीना अब मन भावन, भादो में तीज तिहारे। सावन महीना। सब ला ताली बजाना हे, माता जी के सेवा हे दाई ददा। ये दे, नवरात्रि अवइया हे, हे नी? हाँ, 30 तारीख के नवरात्रि शुरू हो जाए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब सावन महीना अब मन भावन, भादो में तीज तिहारे। सावन महीना अब मन। हाँ, का नाव दाई? हाँ, केजन बाई माता के ओर से द्रव्य दान अर्पण। चलो ममा दाई बर गाना गा दे। ममा दाई, ममा दाई, दाई के ते मोर दाई। ममा दाई, ममा दाई, दाई के ते मोर दाई। तोला खवाहूँ दूध मलाई वो, भज ले राम। बजाव ना वो, कई झन पथरा के देवता बरोबर। इसने मत, ताली सब ला बजाना हे दादा। दागा, हे नी? पथरा के देवता हाले नहीं डोले। अगल बगल देखो जी, भजन नहीं करे ते भक ले देवल। पथरा के देवता भजन नहीं करत के। सब ला ताली बजाना हे जोरदार। जनेऊ पहिरे, खड़ाऊ पहिरे, आवत होही। अइसे इहाँ घासीदास जयंती होथे का? अब तो हाथ ल नी देखे हुआ, चार झन खड़े हो जाथे। चाची नी की, चाची नी की कहे। अभी काकरो पर थोरे कोनो खड़े हो हे दादा। कम से कम हाथ ल टांगव, सब ल ताली बजाना हे। जनेऊ पहिरे, खड़ाऊ पहिरे, आवत होही बाबा कंठी माला पहिरे। ये जनेऊ पहिरे, खड़ाऊ पहिरे, आवत होही बाबा कंठी माला पहिरे। ओ जनेऊ पहिरे, खड़ाऊ पहिरे, आवत होही बाबा कंठी माला पहिरे। ये जनेऊ पहिरे, खड़ाऊ पहिरे, आवत होही बाबा कंठी माला पहिरे। आवत होही बाबा कंठी माला पहिरे, आवत होही बाबा कंठी माला पहिरे। आवत होही बाबा कंठी माला पहिरे, आवत होही बाबा कंठी माला पहिरे। ओ जनेऊ पहिरे, खड़ाऊ पहिरे, आवत होही बाबा कंठी माला पहिरे। ये जनेऊ पहिरे, खड़ाऊ पहिरे, आवत होही बाबा कंठी माला पहिरे। जनेऊ पहिरे, खड़ाऊ पहिरे, आवत होही बाबा कंठी माला पहिरे। ये जनेऊ पहिरे, खड़ाऊ पहिरे, आवत होही बाबा कंठी माला पहिरे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सुंदर। दिन तिथि धर दिन शनिचर के तेल, एतवार के मायन, सम्मार के बरात। हाँ, शंकर जी तय होगे सावन के महीना में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। संत मन पहुंचिन, शिव जी कथे, "आव, आव संत मन।" तय हो, कइसे तय नहीं होही महाराज? माता जी अति सुंदरी हे, अउ दिन तिथि धर देन हमन। शनिचर के तेल, इतवार के मायन, सम्मार के बरात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब तो शिव जी कथे, "रे भइया, शादी ल तुमन करत हो जी, अउ जे दिन मउर बांधे ल कहू, ते दिन बांधहूं, मोला का हे?" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब देवता मन कहे लगे, "भइया हो, हे नी, अरे खर्चा ल हमन उठात हन, कम से कम मड़वा ल डारो, मड़वा ल डारो" किही तब तो कहे लगे गा गन मन, "चलो भइया, खूंटा काटबोन" कि। हाँ, इसने समियाना वाले नहीं, डारा के मड़वा। चमचम ले डारा ल डार दिन, रात के होगे अंधियार, उहां कहां कइसने हलोजन पाबे? कैलाश में कते ट्रांसफार्मर खींची मरे बर, उहां लाइन वाइन नहीं हे, त कइसे करेन यार, अंधियार होगे। एक झन कथे, "मनिहार सांप ल बलाव, अब मन्नी ल उलगही त अंजोर होही।" बड़े बड़े सांप, इति देख ना, सांप निकले बड़े बड़े, अब मन्नी ल उलग दिन दादा, एक दू ठन सांप थोरे, वो चारों मुड़ा सांप बइठ गे। अब अतका अंजोर होगे, ते अंजोर में अंजोर झपात हे आदमी। जादा अंजोर घलोक बेकार हे, तब तो एक्सीडेंट होथे। ओती ले हाईवा आथे, एती ले पिकअप जाथे। ये कतऊ का ये होई तो। कइसे? पिकअप के अंजोर में हाईवा वाला चकचका गे। हाँ, हाईवा के अंजोर में पिकअप वाला ठेसा गे, अउ का हे? ये जादा अंजोर घलो घाटा हे। ये नेत्र सही जाय, ततका प्रकाश ठीक हे रे भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे करन यार, अब्बड़ अंजोर हो गे। त एक काम करो, एक झन मनिहार सांप मनी ल उलगही, त एक ठन लीलही, एक ठन उलगही, त एक ठन लीलही। आरी पारी उगले, अउ आरी पारी लीले। ये दे, रग बग, रग बग होय लग गे गा। उही ल देख के झाला लट्टू बने। ओकर बबा ल झाला लट्टू ल जानथे। कइसे? हाँ, शंकर जी के शादी में सांप के झालर, मनी के झालर। हमर तुंहर घर वाला, ये दे, वायर वाला झालर। इधर कइसे नइ जलत रे? कथे, उड़ गे हे, कहत रथे। वो उड़े नहीं दादा, उगलत देरी अंजोर, लीलत देरी अंधियार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तोरन वाला तोरन, माइक वाला माइक, समियाना वाला समियाना, झालर वाला झालर, रग बिग चक मिक बगा बग। गांव भर के बिड़ही त बांचही वो, बांच गे। कब बाजा, कहाँ के बाजा अच्छा हे रे? अइसे कथे, जाव परसोदा में की, इहाँ हे नहीं बाजा, हैं? कइसन वाला हे? लड़ंगिया झरंग वाला? बैंड बाजा हे ना? अब बैंड मतलब टेड़गा, वो काला सोच बाज। गाड़ा बाजा, डफड़ा, निशान, मोहरी, दमऊ, गोला। वो देवता कारज के बाजा हे। तान के फूंकथे मोहरी वाला। ये दे अइसने रथे मोहरी, ये दे। एला देखाय बर धर रथों आज का। काबर आजकल केसियो निकल गे हे गा। ये नंदा गे हे तेकरे से ये दे। ये मोहरी का कहाथे? सोरो जाते साठ सोहारी खाहूं कहा। अतका ल सुन डारिस ओ डफड़ा, ओ डफड़ा लफड़ा करत, अरे, एक हाथ के मोहरी टिरी टिरी करथस। उहाँ तोर मौसी दाई रथे दोखा, जाते साठ सोहारी दे दिही, त डफड़ा लफड़ा करत हो, डफड़ा का कहा? जब भे दिही, तब भे खाहूं, जब भे दिही वो कहा, अइसे अइसे चढ़ाथे नहीं डफड़िया, तुंहर गांव इसने पीटत, फूट जाही ओकर बबा नी मांचे। अतका ल सुन डारिस ओ निशान हे गा, त निशान ह जिलेवा बाजा ए दाई हो। अतकी बेर कनिहा यहाँ पर निशान ल बांध देबे गा, ओ रेंगत थे अइसे। मोला त कष्टुटी हो हे भइया के एक ले। 10 किलो के मेलथल झुलाय काला बरोबर रेंगी। ओ निशान कथे, अरे, हमू बाप के बेटा न, कोई कमी नइ हे। त ओ निशान का कहाथे? गोंज गोंज के खाबोन कहाथे। तान तान के मारथे नहीं निसनिया। अउ ओतका जोर से मारबे त नइ पिरही वो, पिराथे। ओ निशान ह रोथे, कइसे कथे? मर गेंव दादा, मर गेंव दादा, कही ओ निशान। अब मर गेंव दादा कथे, तेला चुप कराथे ओ निसनिया। एक हाथ के चमेठा ल छोड़ दिही, अउ कोहनी ल मढ़ा दिही। अब कइसे कही? चुप, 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 चुप कथे, तो कहा मार तो डारे, तो काला चुप कराथे। अतका ल सुन डारिस ओ टिमटिमी, दमऊ ओ अब्बड़ डिंगरा, ओला बजाने वाला तक डिंगरा। नी दमऊ वाला देखबे, टोपी लगही, चश्मा पान दबही, टाई कसही, बेल्ट लगही, जूता मोजा, पछत्था जवान, अउ बांधे कतका बड़, अतकी बड़। ओ कहत रथे कइसे? लुरु बुटु, लुरु बुटु। ओ शुरू करत हे दमऊ वाला। अब एक ठन अउ कथे कइसे? जतके बेर दिही, ततके बेर कहूं, झिम झाम देख के मड़वा म चघ जाहूं। अउ सही बात हे, सब बाजा ल एक तीर में राख दे, अउ दमऊ थुनिया म टांग दे। काबर? कुकुर माकर लेग जाही। अतका सुन डारिस ए गोला ह गा, ये दे, ते गोला सियनहा हे, ये गोला कथे, देखो जी, राजा घर के बाजा हे भइया, गड़बड़ नइ करना हे। ते गोला का कहाथे? अइसन झन कर, अइसन झन, ये कहाथे, अइसन झन करो, नी संगीत बिगड़ जाही। त तो पिछोरी धोती पहिरा दिस, अउ तेल चघनी मौर, अउ तेल हरदी लानिन। शिव जी कथे, ये का हे? तेल हरदी, ये चिटिया मिटिया ल नी चुपरांव मैं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये तो नेंगहा हे, नेंगहा हे ना, हाथ ल चुपरा, किस्सा खतम कर। अई रात भर चुपराय लागही महाराज, रात भर चुपरहू, कथे हव, त एक काम करो, भभूत ल लानो। अउ त चूल्हा म तो एको दू किलो होही राख गा, रात भर थोरे पुरही, नी पुरे। हाँ, हाँ, त एक काम कर, मसान गड्ढा जा, अउ चिता के राख ल लान, 3 दिन ले चुपराबे त नी सिराय किस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चिता के राख, हमन कोनो मर जाथे तेला छुआ मानथन, कोनो मर गे लानथे तेला देखना पसंद नी करे, खुसस लानथे तेला देखबे, या एक दिन तो तहूं मरबे, अउ कोनो नी देखही त। अरे मरथे तेला जादा सम्मान करे के, ते दूसरा के शौक सम्मान करबे, त ते मरबे, तब तोर सम्मान होही दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? अब मर गे तेकर का छुआ? माटी होगे तेकर का छुआ गा? क्षिति जल पावक गगन समीरा, अउ पंच रचित यह अधम शरीरा। पांच तत्व होगे ते तत्व ल का छुआ मानबे? उसने शरीर तो तोरो बने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। शिव जी कहाथे छुआ कोन ल माने के? खाना हे तेला नी खात हा, अउ नी खाना हे तेला खात हा। कइसे? बोकरा बरस वरस करथे वो? धुन लाइफबॉय धर के तरिया नहाय जाथे वो। न तो नहाय नहीं, न बरस नहीं करे, तेला खाथे आदमी। मछरी ते खखार के थूक दे, लब ले लील दिही। अउ नी पतियाबे त काली तरिया म थूकेच बर जाबे। झन नहाबे, तोर थूकत देरी, लीलत देरी नहीं। सियान मन उलाहाना बनाए हा, तोर दोखहा थूके ल चांटत हस के। ते थूकबे तेल मछरी चांटत हे, मछरी ला ते चांटत हस, गड़बड़ हो गे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सूरा नायडू गा बरहा, ते बिहनिया ल ढील दे। वो कतका धूल ले रे, परसोदा के एरिया कहिके घूमत हस। हई नी? ओला खाथे आदमी, खाना हे तेला नी खात हस, अउ नी खाना हे तेला खात हस। उही आदमी छुआ माने के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जात पात के का छुआ हे? कर्म अच्छा हो गे, भगवान वही स्वीकार करथे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये आदमी कीमती, हाँ, कीमती तन हे। बड़े भाग मानुष तन पावा, अउ सुर दुर्लभ सब ग्रंथन गावा। ये मानव तन ल अइसे उत्तम तन बताहे, ये मर जाही नी तभो सम्मान होथे का। मर गे त पाट दे नी त भून दे। कइसे? ये मन कइसे करत हे मन? चुपे नहीं रहा? तो ददा के नाव धरो का? तहन तोर स्वागत करही हूँ घर में। मोर बेइज्जती कर गे रहे टूरा कही। अब लइका ल भगवान कथे, फेर कोन जनी मन का भगवान हे ते? मोला समझ नहीं आ। ए डहर अउ का हल्ला करइया? ए मन खेत कहाँ जात हे? जा संगवारी बनात हे, तोला जरूरत हे, जा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एती देख, एती, एला देख, ए तोरे आइटम हे, ए पाछू में हे। अभी लइका मन बर धर रथन हे। हव, विज्ञापन होथे तइसने। हव, हल्ला मत करो, आय? चुपे रहो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये आदमी तन बड़ा उत्तम तन हे। हाँ, मर गे त पाट दे नी भून दे। दूसरा जीव ल पाबे उसने, जेकर मरे तेकर फेंका रथे। हाँ? ये आदमी हाड़ अब्बड़ कीमती, हाँ, तंत्र मंत्र हो जाथे, आदमी हाड़ अब्बड़ कीमती। अभी तीन ठन केस हो गे हमर गरियाबंद जिला में, जवान छोकरी मर रही, तेकर मुर्दा ल निकाल डार रही, पकड़ा के सजा हो गे। कइसे? कहीं काम आथे तब तो निकालत हे। महाभारत में एक ठन प्रसंग हे, शकुनी के भांचे कहाय जरहा, वो नंबर 1 के टोनहा रिहिस, वो मैं नहीं रहूं, ओकर अंगरी मंगरी तोड़ दे रहते हम। तागा, वो आदमी हाड़ा के पासा बना रिहिस ओ, अपन ददा के हाड़ा के। ओकर ददा मरिस ते हाड़ा ल पासा बना रिहिस हे। अट्ठा रे कहे त अट्ठा, दुआ रे कहे दुआ, तिया रे कहे तिया। ता ये आदमी हाड़ अब्बड़ कीमती हे। हाँ, एक झन उसने मर गे गा, एक्सीडेंट हो गे गा। अब एक्सीडेंट होइस त ओकर गोड़ टूट गे। अब गोड़ टूटिस ते रायपुर रेफर कर दिन। डॉक्टर ल कथे, "एक सरवा हे साहब, है नी, एक सरवा हे, काम बूता करइया हे, बना देते।" "अरे, ये तो पूरा टूट गे हे यार, काटना पड़ेगा।" "अरे, काटबे त बठवा हो जाही गा, है नी, बुचवा हो जाही, कइसे करबे, कइसनो करके बना दे।" "अरे, नी बने रे भइया, पूरा टूट गे हे।" वो गे रहा ते मन कथे, "भले 1 लाख उपराहा ले ले साहब, 1 लाख उपराहा देबो, लेकिन बना दे।" अब 1 लाख के नाव सुनिस तहन वो रायपुर के डॉक्टर वो छत ऊपर चघ गे। अउ छत ले देखिस गा, त एक ठन कुकुर मरे परे रहा, "जय बाबा रामदेव, हाथ गोड़ ला टांग देव।" वो कुकुर मरे परे, तेला कथे, "रे कंपाउंडर हो, काय? जाव रे, कुकुर के गोड़ ला गोंद के नानहू।" चाक ले गोड़ ला गोंदिन अउ नानिन गा। वो आदमी गोड़ टूटे रहा, तेमे कुकुर के हाड़ा ल फिट कर दिस डॉक्टर, अउ प्लास्टर कर दिस। अब 1 महीना बाद आना, 1 महीना बाद फेर गिस, 1 महीना बाद गिस त खोलिस प्लास्टर ल, "चल खड़े हो।" "दर्द होथे साहब।" "ले 1 महीना का दवाई धर ले, अउ कोई टेंशन होही फेर आबे," किहिस। 1 महीना ल दवाई खाइस तहन गिस डॉक्टर करा। "कइसे आय जी? छोटे बड़े होथे जी पाँव हा? तुम सीढ़िया चघथा तब पिराथे, कमाथा तब पिराथे जी, मोटरसाइकिल किक मारथा तब पिराथे, हाँ, त सुतथा तब पिराथे, नहीं, त काबर आय?" "न तो छोटे बड़े नी होय साहब, न सीढ़िया चघथो त नी पिराय, न कमाथो त नी पिराय, न किक मारथो त नी पिराय, त काबर आय?" "एके ठन प्रॉब्लम हे बबा, बाथरूम जाथो ते गोड़ अपने अपन टंगा जाथे," किहिस। "एके ठन प्रॉब्लम हे, बाथरूम जाथो ते गोड़ अपने अपन टंगा जाथे।" वो डॉक्टर कथे का टेबलेट मेबलेट नहीं हे, ते जोड़े ल कहे त मैं जोड़ देंव जी, अउ कुकुर के हाड़ा हे, अउ कुकुर के आदत हे, वो मरत ले टांगथे अजरहा। वो देवता धामी नहीं समझे, तोला काला समझ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे माटी के चोला, अरे माटी के काया, हरि के भजन गुना गा ले नना। अरे माटी के। हाँ, वो शटर में ओधे ते मन ल बता दे, भजन करे ल कहाथे कदे। ओमन आराम से ओधे, हमला क्या करना है, हम शटर में ओधे हैं कहे। सब ल ताली बजाना है। अरे माटी के काया, अरे माटी के चोला, हरि के भजन गुना गा ले नना। अरे माटी के चोला, अरे माटी के काया, हरि के भजन गुन गा ले ना। जब जनम धरबे कोलिहा के, जंगल झाड़ी में आबे जी, जंगल झाड़ी में आबे। जब जनम धरबे कोलिहा के, जंगल झाड़ी में आबे जी, जंगल झाड़ी में आबे। अगहन पुस में झाड़ ठनकी, अगहन पुस में झाड़ ठनकी, हुआँ हुआँ नरियाबे रे, माटी के काया, हरि के भजन गुन गा ना। अरे माटी के चोला, अरे माटी के काया, हरि के भजन गुन गा ले ना। हरि के भजन गुन गा ले ना। हरि के भजन गुन गा ले ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान के चरण कमल में लकेश यादव, मकान ठेकेदार द्वारा भगवान के चरण कमल में 251 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। रुद्र कुमार कोमल, गजेंद्र यदु की ओर से 101 रुपये द्रव्य दान अर्पण, भगवान मनोकामना पूर्ण करे। हितेश सूरज मुंशी होटल परसदा से भगवान के चरण कमल में 151 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। सुंदर बाजा लग गे, तय लग गे, काला नानों कि चिता के राख ल, अउ चिता के राख ल नान के शिव जी में तेल हरदी चढ़ाय लग गे ददा। एका तेल चढ़ गे, एका तेल चढ़ गे, मोर देवा नारायण, मोर देवा नारायण, मड़वा में दुलारू तोर बादन कुम्हला। एका तेल चढ़ गे, एका तेल चढ़ गे, मोर देव नारायण, मोर देव नारायण, मड़वा में दुलरू तोर बादन कुम्हला। ओ दुई तेल अइसे अइसे तेल हरदी चढ़ाथे, सात तेल चढ़ा दिन, सात तेल उतार दिन, खइन पीन सुत दिन, कहीं नहीं कहीं। अब बिहान दिन मंगल गान मड़वा निमंत्रण। राम धरे धनुष लक्ष्मण धरे बाण। राम धरे धनुष लक्ष्मण धरे बाण। सीता माई के खोजन बर भैया निकल गे हनुमान हो मणिमाला में। मणिमाला में भैया खोजते हनुमान मणिमाला में। मणिमाला में भैया खोजते हनुमान मणिमाला में। मणिमाला में भैया खोजते हनुमान मणिमाला में। मंगल गान अंते तंते नहीं, हमर जंगल डहर कीरा परे हे अंते तंते। तोला का भई गे लड़का, उसने का भी दुख ही। एक ठन अउ गाथे हमर डहर कइसे, तेंदू टीप में भैया, तेंदू गिरहूं तोर पीठ में। या, त भुइयां म गिरत हे त नहीं बनत हो तेंदू। अंते तंते गाय के नहीं हो, है नहीं? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलो, चलो, जल्दी नहा खोरा, बरात जाना है। तब तो नहाई खोरई, शिव जी सिंगार पसंद नहीं है दादा। बागंबर पहिर दिस शंकर जी। कइसे? बड़े जान सांप ला लपेट दे, मुड़ी निकले, पूछी कोचकाय, खुले झन दोकहा कही। हव, सांप अब्बड़ कसथे। सांप ला धरइया मन ला पूछू, है नी? पहिली पहिली सांप धरे ल सीखेन हमन, त अइसे मुड़ी ल धरन, अब मुड़ी ल धरन तहान एती कसे गा, कसे तहान कथे, देख ना गुरुजी, कथे, अइसने मत करे कर। कइसे? टप ले अइसे मुड़ी ल धर अउ पूछी ल धर के लमा दे, नहीं ते सांप ह कस दिही ते बकला ओदर जाही। भले सांप अब्बड़ लरम रथे कथन, लेकिन कसथे नी, त खर्री ल ओदार दिही, ओतका पावर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नानमुन बात नहीं। हाँ। अउ जाही का, तीन झन हो हे। हाँ, कइसे करबे, अब समय भी होत हे। हाँ, है नी, घरो डहर जाय लाग। पहिली में बांधव गोड़ हाथ के लमइया ला, दूसरा में बांधव खंभा के ओधइया ला, तीसरा में बांधव आँखी के मुंदइया ला, अउ चौथा में बांधव मुंह के फरइया ला। अतका कथा के बिघ्न बाधा हे। त गा, ये ओंघावत हे जी, ये जमावत हे ना। ये ओंघावत हे जी, ये जमावत हे ना। ये भजन कीर्तन के पक्का दुश्मन हे। कलजुग के दू झन दूत, एक झन के नाम ओंघासी, एक झन के नाम जमासी। जाव त रे, बड़ भारी वहाँ परसोदम कथा सुनाथे कहीं। जमहासी पहिली आथे। से करबे तहन गरी फेंकथे, चल दुखई तोर खटिया के ढेकना बलाथे कही। वो टुंग ले उठी, वो घर डहर जही, ओला कथा बता। ता, ये कथा कहानी में अब्बड़ दुश्मन हे ओहा गा। हाँ, कलजुग के दूत हे ओमन। एक जगह इसने मोरे असन कथा वाला ल बलइन कथे गा। अउ चमाचम तुमन बइठे हो त इसने। अउ शुरू करिस बिचारा, आँखी ल मूंद दिस। हरिचंद राजा, तारामती रानी, कहिके रोवत हे। आधा बीच में आँखी ल उघार के देखथे, ते सब चल दे रहा। एक झन डोकरी बइठे रहा, एक झन। वो कीर्तन वाला कहे लगे, "दाई, ते बड़ा भक्ति ना, मैं शुरू करेंव कथा त गांव भर के रिहिन, अब आँखी उघार के देखथों त एके झन बइठे हे।" कहे लगे, "ए गा कथा वाला, वो बने कही किस होही।" "काय दाई, मैं तोर कथा वथा सुने बर नी बइठे हूँ।" "त मैं सबो झन गिस ते तहूँ नी चल देते दाई, ते भक्ति न कही कहा, मैं तोर कथा वथा सुने बर नी बइठे हूँ।" "त कार बइठे हस?" "ते बइठे ते चद्दर ह मोरे। कतका जुवान ते उठे थन धर के जाते न कही बइठे।" कइसे? तब बइठत हो त अपने बर बइठो, परोसी बर मत बइठ। परोसी बइठे त महूँ एक झन कइसे जाँव दाई कही झन का। आय ह त अपन बर बइठव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। का नाव दाई? जितेन यादव। हाँ, ओकर ओर से द्रव्य नाती होही वो। हे नी? हाँ। सत्यम अउ दुष्यंत के ओर से द्रव्य दान अर्पण, भगवान के चरण कमल में द्रव्य दान अर्पण करे हे। प्रेमलाल साहू, मकान ठेकेदार, 51 रुपये द्रव्य दान अर्पण होहे। भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये, हे नी? सुंदर तैयार करे लगे। भभूत चुपरी, शंकर जी श्रृंगार पसंद नहीं। भभूत चुपरे हे, त्रिपुंड चंदन, गलम सांप, दूध के चंदा, त्रिपुंड चंदन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ मौर बांधी ते का के? सांप के मौर, जटा मुकुट अहि मौर संवारा। एक ठन अंधरा सांप होथे, अब्बड़ सुंदर। मेड़ पार छोले ल जाबे तब निकलथे वो, हे नी? सोन चांदी ल जादा चमकथे। अइसे वाला मौर बांधो, पानी वानी पिए बर टारबे नहीं, तई अब्बड़ सुंदर हे, देख न देख। दूल्हा ल देखे बर तरसना चाहिए, अइसे वाला मौर बांध। कइसे? आजकल कहाँ पाबे, न धोती पहिरे, न बंगाली, न अइसने वाला मौर नहीं, सफारी सूट बड़वा बड़वा, अउ खोसरा लगा दिस, अउ राखी अतकी बड़ मौर यहाँ कनपट में हाथ दे। त कइसे मौर सौंपबे? अइसे मौर बंधा रही त सौंपत बनही। झपिया के लुगरा, अउ हाथ दे में तेला। झपिया के लुगरा, कनपट ला। त मार खाए बर दूल्हा बनत हस सजरहा। वो तो गाना बने हे वो। ता, चेहरा छुपा के रखना, डोली सजा के रखना, लेने तुझे आ गोरी, आएंगे तेरे सजना। तब शाहरुख खान अउ काजोल के, सब तो टीवी मोड़ा दे, काला नहीं जाने। अच्छा चीज के अनुसरण करो। पहिली गाना, अब के गाना में बड़ अंतर। पहिली गाना, तेरे मन की गंगा अउ मेरे मन की जमुना का, बोल राधा बोल संगम होगा कि नहीं, ये पहिली गाना हे। राधा अउ कृष्ण के प्रेम ला अमर करे पहिली। अउ अब ते बोले सकस ना सुने सकस। ता भगा के ले जा उड़ा, मार रोगहा लोला। वो गाना बनइया ल खोजत हंव मैं। ते गाना बना दे भइया, दुनिया बिगड़ गे कही। एक ठन अउ चलत हे अभी, दागा। फूलमती तोल कइसे लागथे, कथे गरमाथे अउ कइसे लागथे। तोला लागत तइसे ओला लागथे। एक ठन हे नी, पहिली पति बर गाय नी त भगवान ला समर्पण रहेगा। तब तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही दे, सब ला गाना हे अपन अपन पति बरे। अउ जे ताली नी बजात हे ना, समझ जाओ झगरा हो का हे घर ले। अब प्रेमे नहीं हे तब नी बजात हे, सब ला बजाना हे। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। ओ, तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। सुंदर शंकर जी तैयार होय हे, ओतकी जुवार देवता मन अपन अपन वाहन में बरात जाए बर, वो मन पहुंचे लगे ददा। तब अजी लगे सवारन सकल सुर हो राम, रामा सिया रामा। लगे सवारन सकल सुर हो राम, रामा सिया रामा। वाहन विविध विमान हो रामा, रामा सिया रामा। वाहन विविध विमान हो रामा, रामा सिया रामा। एती आन, बरात आही त तो बांटबो वो, अभी ले तुमन। बरात आए बर बेचारा मन व्यवस्था करत हे, वो राख दे रहा, बरात अवइया हे कही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सब देवता मन पहुंचे लग गे। हाँ, देवता मन पहुंचिन हे, देखिन शिव जी ला त कहे लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमन अतक सुंदर, हाँ, पहिरे हन महाराज, अउ देख न दूल्हा ल कइसे दिखथे। ओतकी जुवार विष्णु जी आ गे। विष्णु जी कथे, का होगे? देख न महाराज, बरात जाबो कहिके हमन अतक सुंदर सज संवर के आए, अउ दूल्हा ल देखबे जकहा भूता सही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। विष्णु जी कथे, तुमन बने पहिरे हो ना? हाँ। छोड़ो, जकहा भूता हे, देखिस। एला सुन डारिस शंकर जी। शंकर जी कथे, हव भइया, हमन जकहा भूता हन, तुमन भेरी भेरी ब्यूटीफुल दिखत हो। हमन लाइक ला हम बनाबो किस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भृंगी टेरे लग गे, जतका भूत परेत हे ते मन ला नेवता मिल गे ददा। हव। कौमुखहीना विपुल मुख काहू। कौमुखहीना विपुल मुख काहू। विपुल नयन कहू कहू पद बाहु। विपुल नयन कहू कहू पद बाहु। कौमुखहीना विपुल मुख काहू। कौमुखहीना विपुल मुख काहू। कौमुखहीना विपुल मुख काहू। कौमुखहीना विपुल मुख काहू। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। भूत परेत मन ला नेवता दे दीन। काकरो आँखी हे, काकरो आँखीच नइ हे, काकरो मुँह हे, काकरो मुँहच मुँह, काकरो हाथ हे, काकरो हाथेच नइ हे, कोनो रेगरू टेटकूट, कोनो मोट डांट, काकरो मुँह आगू डहर, त काकरो मुँह पाछू डहर। वो एक्सीडेंट में मुरकेटा रिहिस होही। चलो रे, शंकर जी के बरात जाना हे कहिके निकले लग गे ददा भूत परेत मन। मइनसे मुड़ी के तबला के काठा बनाए, टड़ानांग टिड़िनिंग, अलग-अलग स्वर के। माड़ी कटोरी के मजीरा, ठर्रा से ठर्रा ठेस। टूट जाही त कोड़ लेबो न के। हथौरी अउ कोहनी के जात ले लंबा हाड़ा, अउ माड़ी अउ घुटवा के जात ले लंबा हाड़ा, हे नी? एकर चिकारा बनाए हे ददा। चें को रे को कहिता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ई मन हरे का, ई मन हरे बजनिया। छोड़ ओला। संडेवा धर के आए। इहाँ चुपे सुनत हे त नी बनत हे। गोबर चोट्टा नहीं तो। हाँ, छोड़ दे ओला, मढ़ाव कर। हाँ। अब ये मन पसीना छूटत ले बजात हे त नी जमत हे, वो आय। मैं बजाहूँ नंगाड़ा के हे से। अभी बिहाव चलत हे, बाद में बजाबे, राख दे ओकर, हैं? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भूत परेत मन पेले लग गे गा। भोले बाबा के बरात जाबो डमरू वाला के बरात। भोले बाबा के बरात जाबो डमरू वाला के बरात। भोले बाबा के बरात जाबो डमरू वाला के बरात। भोले बाबा के बरात जाबो डमरू वाला के बरात। नदिया बइला मा जमात हवे ना, मिर्गा के छाला पहिने हवे ना, हाथ में डमरू अउ त्रिशूल भैया गले में माला ना, हाथ में डमरू अउ त्रिशूल भैया गले में माला ना। भोले बाबा के बरात जाबो डमरू वाला के बरात। भोले बाबा के बरात जाबो डमरू वाला के बरात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। भूत परेत मन पेले लग गे। अइन भूत परेत मन त शिव जी ल प्रणाम करत हे, हर हर महादेव, आव आव, हमन ल भुला गे रे महाराज। कथे, कइसे भुलाहूं जी, तुंहर मन के मैं राजा हों ते हे कि अध्यक्ष प्रेतराज। भूशंकर जी ल प्रेत राज कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये जम्मो भूत परेत आइस त देवता मन कहे लगिया, यहू मन बरात जाही जी। कथे, अब बलाय थे रे भइया, एमन जाही त बेइज्जती हो जाही। ए नारद, कथे, काय? जा शिव जी ल कबे, भले मन ल नेवता रहे, लेकिन बरात नी लेगन कहाथे कबे जा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब तो नारद जी पहुंच गे, हर हर महादेव। आव, आव नारद, कइसे? विष्णु जी संदेश भेजे हे महाराज, भले मन ल नेवता रहे हस, लेकिन एमन ल बरात नी लेगन कहाथे। बरात नी लेगन कहाथे किहिस त तो भूत परेत मन कथे, बरात नी लेगे त काबर नेवते हे यार? मसान गड्ढा म सुते रहितेन किहिस ओमन। शिव जी कथे, मैं थोरे बोलत हों रे, चुप रहो। हाँ, भूत परेत मन सट ले आंसू ल पोंछ डारिस। शंकर जी थोरे बोले हे यार, दूसरा के बोले ल का होही का? कइसे? हमर अध्यक्ष थोरे बोलत हे रे बाबा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त काबर नी लेगन कथो जी एमन ला? वाह, वो बड़े घर के बेटी भई, राजा घर बरात जाना हे, एमन जाही त बेइज्जती हो जाही। अइसे किहिस तब शिव जी कथे, हव भइया, वो बड़े घर के बेटी, एमन ला लेगबो त उंकर बेइज्जती होही, अउ नी लेगबो त इकर बेइज्जती होही। नेवताहर तो यहू मन हरे का? तुमन मया के तइसने यहू मन हरे। अउ एमन ला नी लेगबो त इकर बेइज्जती होही, लेगबो त उंकर बेइज्जती होही। तेकर ले एक काम करो, सबो की इज्जत बांच जाए, बिहाव कैंसिल कराओ किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी कथे, बिहाव कैंसिल कर दव। तब तो देवता मन मुड़ी ल धर के बइठ गे, हे भगवान, शादी नी होही त मई लोगन नी आय, मई लोगन नी आय त लइका नी आय, अउ लइका नी आय त मरे नी, अउ नी मरही त हमन ला दू चरही, कइसे करबो? अइसे किहिस नी, तब तो देवता मन कथे, ले लेगबो कहि देव महाराज, ले लेगबो गा। हाँ, फेर शादी ल कैंसिल नी करन भई। हाँ, लेकिन हमन अघवा के जाबो बराती। शंकर जी कथे, त खंड़ते तो हो, एके संग बरात जाबो कहि थोरे कहत हों। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अलग जाबो कहत हों ना, ले देवता मन अघवा के जाव, उहाँ बालूसाय खात रहू। अब ते हा कथे, मैं एकरे मन सनहूँ, त दूल्हा जेकर संग जही तेला बराती कबे, ते अघवा के जाय रबे, कुकुर नी पूछे। कइया ना अघवा के बराती आथे नी, अही तान घर वाला मन कथे, चलो रे, नाश्ता लेगो, बराती मन आगे। के झन हो जी, तुंहर बराती ल गनो, नाश्ता देबो। वाह, अभी दूल्हा गाड़ी नी आय, हाँ नी आय, चलो रे, नाश्ता लेगो, डबल मांगथे कहिके। हे नी, वो दूल्हा आही तब तोला मुर्रा मिलही। हाँ, मुर्रा मिर्चा ला नी दे दूल्हा के आय बिना, त अघवा के जाबे त कुकुर पूछही तोला। देवता मन अघवा के तैयार होथे, बाजा निकालिन गा, मृदंग बाजा, धी तीन ना, ना धी तीन ना कहा। वो देवता मन सन टेंशन होगे ददा, भूत परेत के। भूत परेत मन कथे, हमन ला नी लेगन कहत रिहिस रे। अच्छा बाजा बजाव रे, ओकर बाजा दब जाय कि। त इंकर मृदंग बाजा हे, धी तीन ना, ना धी तीन ना, इंकर हा हाड़ा बाजा। हाँ, टड़ना, टिड़निंग, अलग-अलग स्वर वाला। उंकरे डांट डटिन ददा भूत परेत मन। त भोला के बराती हो, राजा हिमाचल के घर जाही हो। भोला के बराती हो, राजा हिमाचल के घर जाही हो ना। भोला के बराती, राजा हिमाचल के घर जाही हो माँ। भोला के बराती जी, राजा हिमाचल के घर जाही हो ना। टड़नांग, टिड़निंग, ठर्रस, ठर्रस, टेको, रेको, कहिके रहिथे। अब ये मन देवता मन बजात हे। धी तीन ना, ना धी तीन ना, कहाँ तो ना धी तीन ना। इहाँ तो बिरसुल के मुंह बाजा चलत हे। भोला के बराती हो, टड़नांग, टिड़निंग, ठर्रस, ठर्रस, चेको, रे। उंकरे आघू म जाए हो, तीन चार घांव ठेंस दे, जा। सुल सुलावत बिगड़ जा। उंकर सुल बिगड़ही त बिगड़ही, इंकर ह त नी बिगड़े, तो बिगड़ेच वाला बाजा हे। त भोला के बराती हो, टड़नांग, टिड़निंग, ठर्रस, ठर्रस, चेको, रेको। देवता मन मुड़ी ल धर के बइठ गे, नी सकन भइया, तो हाँ, अभी कइसे? अउ टिंग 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 बरात जाबो हम कहत रहे। उहाँ जाते हो, बाजा म हारते हो, हमन बजाएंगे शंकर जी के बिहाव म बाजा। अउ ले रे भइया, तुंहरे बाजा चलही कि। त ओ भूत परेत मन खुश हो गे। वो तो रंग रंग के भूत आ रहा हे गा। एक झन उड़ीसा ला रहा हे भूत। उड़ीसा कथे, "चल तो मोर गाना ल बजा रे," सकबे नहीं कहा। त गा, मागो मागो समलई मागो। मागो मागो समलई मागो। मागो मागो मागो, दया मोहि मागो, कृपा मोहि मागो। दया मोहि मागो, कृपा मोहि मागो। मागो मागो समलई मागो। मागो मागो समलई मागो। मागो मागो मागो, दया मोहि मागो, कृपा मोहि मागो। प्यार हे, मनमाने नाचिन गा भूत परेत मन। त गा, टाड़ा नांग, टेड़ी नेंग, छाकिन, छाकन कहिके, चेंको, रेंको कहिके शुरू करिन ओमन। अब बाजा बाजिस, कस के नाचे लग गे। उहाँ कई प्रकार के भूत परेत आहे। शंकर जी जहाँ के मरे हे ते सब ओकर संगत हे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलो, चलो, जल्दी बरात जाना हे। त देवता मन अगुवा के चले लग गे बराती, अपन अपन वाहन में। हाथी में बइठ गे इंद्र देवता, एरावत हाथी, हे नी? सब अपन अपन वाहन में चले लग गे बराती। गाँव मन तो बरात दूल्हा ल देखे नइ रहय ददा। कइसे? पहिली उसने होय बर बिहाव, दुल्ही दूल्हा ल नइ देखे रहय, न दूल्हा दुल्ही ल नइ देखे रहय। दुल्ही नइ देखे रहय दूल्हा ल। ये मेछर्रा ए धुन बंड़वा ए ते। चार प्रकार के मेछा होथे, एक ठन अइसे झिपारी छाप अइसे, पहिली डोकरा मन राखे उसने, ओरमाय वाला मेछा, अउ वो थलकुलिया म चाहा पिए गा, त पहिली भोग ल मेछा लगाय। अइसे ओरमे त नइ बूड़ही वो, अउ आधा चाहा बाँच जाय तेला घरवाली ल दे, ये दे वो पीबे कथे टार, तोर लरबटाय ल पीबो, तमाशा करत हस। एक ठन कोकलेन मेछा ऊपर धार चघथे, एक ठन मेछा घड़ी कांटा सही नइ से, वो टाइम ल बताथे। 5:30 होगे, कइसे करबे कही। वो टाइम ल बतात रथे ही नहीं। एक ठन मेछा ह नागपुर से कानपुर तक जुड़े रथे पूरा। त शंकर जी ला देखे नइ रहय ददा। कइसे? हाँ। इंद्र देवता पहिली उतरिस, गाँव के मन कथे, "घस सुंदर बहिनी, इच होही दूल्हा," कहात। जाके पाँव परिन, "प्रणाम बबा," कथे, "खुशी रह।" "तिही दूल्हा अस बबा?" इंद्र देव कथे, "नी हों वो, त कोन अस?" "मैं दूल्हा के नौकर हूँ," किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गाँव के मन कथे, "भगवान, दूल्हा के नौकर अतक सुंदर, त दूल्हा कतक सुंदर होही।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए बीच में रहय विष्णु जी, दाई मन के ओर से द्रव्य दान अर्पण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बीच में विष्णु जी रहय, ओला पाँव परिन, "प्रणाम बबा," कथे, "खुशी रह।" आघू में ते दूल्हा के नौकर हूँ किहिस बबा, अब ते कोन अस? अइसे किहिस तब कहे लगे, "दाई हो, मैं दूल्हा के दोस्त हूँ," कहि दिस वो। गाँव के मन कथे, "भगवान, दूल्हा के नौकर अतक सुंदर, दूल्हा के दोस्त अतक सुंदर, त दूल्हा कतक सुंदर।" सब ले पाछू में ब्रह्मा रहय, चरमुड़िया, ओकर चार ठन मुड़ी। अगले जनम में महूँ वरदान मांगत हों चार ठन। काबर एक अंगू बइठबो, बीच में बइठना हे। अउ अगल बगल तुमन रहा। हे नी? अउ एमा ल नी नानो, कतक नानत रहो। चार ठन मुड़ी, आठ ठन हाथ, दू ठन पेटी, दू ठन ढोलक, दू ठन तबला, दू ठन बेंजो, इनकर रोल खतम। एके झन आना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब एके डहर नी बइठना हे, बीच में बइठहूँ, अगल बगल सुनहूँ। वो तो चार ठन मुड़ी रही। इक्को मिक्को खोल के कोई जरूरत नहीं माइक वाला हे। वो तो हमरे कर इक्को रही। चार ठन मुड़ी में बोलबे त, ये काकर लइका हे, फुग्गा धरे हे ते। त गा, दाई वो, दीदी वो, लइका बर फुग्गा ले। दाई वो, दीदी वो, लइका। या, ये फुग्गा ल छोड़ के आगे दा। हाँ, वहा देख। अब फूट जही तहां रोही। हे नी? हाँ, ले उकर राखे रह। तोर फुग्गा ल धरे रह, हैं? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, सब ले पाछू में ब्रह्मा रहय, अउ ब्रह्मा रहय ते कहे लग गे, "प्रणाम बबा," कथे, "खुशी रह।" आघू में हे ते दूल्हा के नौकर हूँ कथे बबा, बीच में हे ते दूल्हा के दोस्त हूँ कहत, अउ ते कोन अस बबा? ब्रह्मा फंस गे, दोस्त हूँ कहूँ, दाढ़ी पाक गे। कइसे करंव? कोन अस बबा? कथे, "मैं दूल्हा के ददा हूँ," कहि दिस वो। पितामह पावर हे ओला। गाँव के मन कथे, "भगवान, दूल्हा के नौकर अतक सुंदर, दूल्हा के दोस्त अतक सुंदर, दूल्हा के ददा अतक सुंदर, त दूल्हा कतक सुंदर।" हाँ, आवत हे तोर बड़े बबा, देखबे कइसे हे ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये, हाँ, पेले लग गे गा भूत परेत मन, अब बाजा बजात हे। तब भोला के बराती हो, राजा हिमाचल के घर जाही हो माय। भोला के बराती हो, राजा हिमाचल के घर जाही हो माय। अब बजात हे, गाँव के मन दूल्हा ल देखबो कहिके डटत हे गा। कहाँ देखे ल सके? जे देखे भूत परेत ल त पल्ला भागे, भड़ंग ले कपाट ल दे। घर के मन कथे, "दिन मान कपाट देबे, जे जियत रही ते बराती ल परघाही हो।" लइका मन तो वहाँ गोड़ा तरी खुसरे रहय। "अरे आ न रे," कथे, "नी बाँचन हो हमर गाँव के मन।" वो कोन जनी बरात नी हो ददा, जीव काल हे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। घरों घर कपाट लग गे, न कोनो दरी जठइया मिलिन, न कोनो सरबत पियइया। देवता मन कथे, "एकरे सेती एमन ल नी नानन कहत रहेन जी। जतका जुवार ले आए हे, त हमन ल कुकुर नी पूछत हे," कहे देवता मन। ओतका जुवार ले पाँव परत रही। एला सुन डारिस नारद। नारद जाके हिमांचल ल कथे, "हिमांचल, देवों म देव महादेव दूल्हा बन के आए हे। देवता मन अतिथि स्वागत तो करो। तब कहे लगे गा, अइसने कोनो बराती नानही महाराज, कोनो झझक के मर जाए के लई। अरे कोनो होय, अतिथि तो स्वागत तो करो। तब का करे, दरी जठइया अउ सरबत पियइया मन निकलिन गा। दरी ल जठइन तेमे देवता मन बइठ गे। अब भूत परेत ल दरी से का मतलब हे? एक झन तो ओइरछा म झूलत रहा। आना कथे नहीं, दंदियात हे, बने लागत हे। सावन के महीना हे। अब देवता मन ल बने देखे देखे ल भई, त सरबत वाला लेगिस देवता मन कर, पीन देवता मन, उहाँ ल भूत मन डहर गिन, त मुहूं नइ हे ते आघू म बइठे हे। लीजिए सरबत कथे, वो मुहूं नइ हे ते कथे, एला दे, मोर से नइ जमे कि। अब मुहूंच नइ हे, काला पिए बिचारा। अउ सजरा जल मुहूं, वो दू गिलास धर लिस। वो सरबत वाला कथे, ते कइसे दू गिलास धर, तोर आंखी फूट गे हे, एला नइ देखत हस? एकर मुहूं नइ हे तेला, एकर बांटा ल कोन पी? हम पिएंगे जी किहिस वा। अब पी दिस गा दू गिलास, फेर आगे बढ़िस त एक झन रहय ठुठवा। हाँ, वो हाथ वाला दू गिलास धरिस। कइसे दू दू गिलास धरथो यार तुमन? नइ देखत हस जी, ठुठवा हे तेला, एक गिलास एला पियहूं, एक गिलास मैं पीहूं। फेर आगे बढ़िस, आगे बढ़िस त एक झन के मुहूं पाछू डहर रहय, हाथ आगू डहर। लीजिए सरबत कथे, मुहूं एती, अरे, वो पार गिस। लीजिए सरबत कथे, वो पार जाना। त मुहूं एती, हाथ ह तो ओती दोकहा किहिस। त कइसे पीबे? अइसे धर के लेगेंगे ए डहर। एक हंसी एक मरन गा। उहाँ ल जेवनासा म बइठार दिन। देवता मन बने भोजन पाइन। अब मुहूं नइ हे ते आघू म बइठे। पानी नइ पीते, भात खाही वो। पतरी वाला आइस गा, अरे मुहूंच नइ हे त काला पतरी दूं? नइ दिस ओला। अब सजरा जल मुहूं, ओला एक ठन पतरी दिस। अब एक ठन पतरी दिस, तब कथे, "ए, सब्बो पतरी ल दे।" सब्बो ला कथे, "हव, ये मन ला इहां बांचही त लेगबे" किहिस। अब पतरी ल जठाइस ददा, एक बिंडल पतरी, 7 हाथ लंबा, 7 हाथ चौड़ा। उसने कथे पतरी जठाथे, 7 हाथ लंबा, 7 हाथ चौड़ा। पोरसइया मन कहा, "ए, भात खाही दूं, सुतही दई" कहा। पोरसइया मन कथे उसने पतरी जठाथे वो, 7-7 हाथ लंबा चौड़ा। अब मजाक में जठा होय कहि भात ल नानिन गा, एक टप भात के उदलत ले अंते मुंह कर दिस वो। अउ सब ल उलद डारिस तब बस कथे, "नइ छे तउ काला उलद।" दार वाला आइस, हाँ, दार वाला आइस, दारे सन धड़क दिस वो। साग वाला आइस ते कथे, "ए, भात नान।" हाँ, भात नानिस, साग दिस, दार के नानत ले साग सन झड़ के, हाँ, अइ नी, साग के नानत ले दार सन झड़ के, एक पार के मन भोकवाए रहय सब झन। तग पतरी नी रेंगे। हाँ, एक सरिया ली, दूसरिया ली, तीसरइया ली, वो तो खुड़ुर खाड़र शुरू होगे। ओतका कन भात रहिस तेला एके झन धड़क दिस वो। हे नी? हाँ, पोरसइया मन झगरा होथे वहाँ। मैं केहेंव वो बरतिया मन अब्बड़ अकन नहीं डार के, अब 5 काठा के रांधे रहेन बहिनी, हम का जानन एम पोट रोगहा हे कहिके कहा। वो एके झन धड़क दे, फेर अंधना माढ़े। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एती शिव जी दिन भोजन गा, रखिया बरी मुनगा। ढेड़हिन सुवासिन मन नी रांधे रथे वो। हव, अउ रखिया बरी मुनगा ल गन गन के दे दिही दुल्ही दूल्हा ल। अउ ढेड़हिन सुवासिन मन जादा धड़क। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ढेड़हिन सुवासिन मन दिन भोजन, शिव जी महाराज हर लौटकी जुवान परघाय बर, स्वागत करे बर मैना माता आरती धर के निकले लग गे। सात सखी एती, सात सखी एती, जइसे शिव जी स्वागत करे बर अइस नी, हाँ, त मुड़ी मुड़ी के माला ददा, बड़े जान सांप, त्रिपुंड चंदन, दूध के चंदा, जटा म गंगा, जटा मुकुट, अहि मौर संवारा, वो तो सांपे सांप, अउ भूत परेत रहय। अंधियार के बेरा जइसे स्वागत करे बर आत रहय, शंकर जी कथे, "रे सांप, मनी ल उलग रे।" खड़े होगे गा। अउ जइसे मनी ल उगलत हे कहाथे, कहाँ के ददा मैना देखिस हे, थारी ल पटक के भाग गे गा। थारी ल पटक के भाग गे, देवता मन कथे, "भई गे भइया, अब शादी नइ होय।" कइसे? वो दूल्हा के बेइज्जती होगे यार। थारी ल पटक के भाग गे, स्वागत नइ होइस, भई गे, अब शादी नइ होय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। विष्णु जी हाँसे लग गे रे, शंकर जी में अमंगल ला मंगल करे के पावर हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तब नारद जी कहे लगे, "ओहो, बड़ा अपमान होगे महाराज आपके।" शंकर जी कथे, "काय अपमान?" अरे तो मोर तो स्वागत करे हे गा माता जी ह। अब काला स्वागत करे हे कथस महाराज, लोटा के पानी अंते फेंका गे, चंदन गुलाल अंते हे, दिया अंते हे, आरती करतिस त स्वागत होतिस। नारद ल कथे, "ते समझत नइ हस।" कइसे? लोटा म पानी धर के आइस, अब मोला का कथे, "गंगाधर, मोर जटा में पूरा नंदिया भरा हे।" अइसे? अब एक लोटा पानी म काला चरण ल धोहूं दई, ये तो खुदे गंगाधर हे। अइसे कहिके लोटा के पानी फेंक दिस किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त आरती ला त उतार लेतिस महाराज, त नी देखत हस दूध के चंदा हे तेला। कइसे? एमे तेल लागे न बाती लागे, दुनिया ल अंजोर करत। अउ नानचन ढिमिक ढिमिक दिया म काला आरती करहूं कहिके दिया ल फेंक दिस। चंदन ल लगातिस गा, त नी देखत हस जी, रटपटा चंदन लगे हे तेला। अतकी बड़ बिंदी बरोबर ल लगा का करहूं, कहिके चंदन ल फेंक दिस। शिव जी ल कथे, "प्रभु, ते अमंगल ल मंगल बनइया ददा।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मंगल भवन अमंगल हारी। मंगल भवन अमंगल हारी। उमा सहित जेहि जपत पुरारी। उमा सहित जेहि जपत पुरारी। मंगल भवन अमंगल हारी। मंगल भवन अमंगल हारी। सुंदर। मैना जाके पार्वती ल पोटार के रोए लगे, "बेटी, तोर भाग में का लिखा हे बेटी? वो तो दूल्हा जकहा भूत सही दिखत हे बेटी, मैं का करों नोनी रे?" आहा, कहिता। माता मन अब्बड़ रोथे गा गा के, बिसरे दुख ला जोड़ जोड़ के। कइसे? ओतकी जुवार नारद आगे, कहे लगे, "माँ, अरे जेला बेटी कहाथस, तू तो जगत माता ए।" कइसे? जेला, हाँ, जकहा भूता कहाथस, अजर अमर पति, तोर बेटी के मांग के सेंदूर नी मेटाय। इही मन तो जगत माता ए। ता हंसी खुशी से विदा कर, कन्यादान कर। तब पार्वती अउ मैना ला, हाँ, पार्वती ला, हिमांचल अउ मैना दोनों लाने लगे मंडप में। 16 सिंगार करके लाली चुनरिया ओढ़े। 16 सिंगार करके लाली चुनरिया ओढ़े। 16 सिंगार करके लाली चुनरिया ओढ़े। चले आबे भवानी अंगना मा मोर, चले आबे वो दाई अंगना मा मोर। चले आबे भवानी अंगना मा मोर, चले आबे वो दाई अंगना मा मोर। आवत देखेंव अंगना बटोरेंव, गंगा जल छिड़का हो, गंगा जल छिड़का। आवत देखेंव अंगना बटोरेंव, गंगा जल छिड़का हो, गंगा जल छिड़का। चंदन काठ के मंगा के जमुना पाँव पखारा हो, जमुना पाँव पखारा। चंदन काठ के पिड़हा मंगा के जमुना पाँव पखारा हो, जमुना पाँव पखारा हो। 16 सिंगार करके लाली चुनरिया ओढ़े। 16 सिंगार करके लाली चुनरिया ओढ़े। 16 सिंगार करके लाली चुनरिया ओढ़े। चले आबे भवानी अंगना मा मोर, चले आबे वो दाई अंगना मा मोर। चले आबे भवानी अंगना मा मोर, चले आबे वो दाई अंगना मा मोर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे सुंदर। शिव जी अउ पार्वती दाम्पत्य सूत्र जुड़ गे, धर्म टीका टिके लगे मैना हिमांचल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर नारद जी पूजा पाठ करे लग गे। हाँ, साखोचार पढ़े के शुरू कर दिस। गजाननं भूतगणादिसेवितं कपित्थजम्बूफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारकं नमामि विघ्नेश्वर पादपंकजम्। 11.25 रुपया गौरी गणेश में समर्पयामि। ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानु शशि मंगलम बुधस्य। गुरु शुक्र शनि राहु केतु सर्वे ग्रह शांति करा भवंतु। 101 रुपया नवग्रह देवतम समर्पयामि। मैना, हाँ, मैना माता के ओर से, हाँ, टिकावन में अर्पण करे। हाँ, अब ये कोन हे? हाँ, नाती, हाँ, मैनाक के बेटा होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। है नहीं, हाँ, ओकर ओर से द्रव्य दान टिकावन में अर्पण करे हे शिव जी अउ पार्वती के। अब मैना माता मन तो पहिली टिकावन टिकी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दे, हाँ, एक झन अउ आत हे। हाँ, वाह दाई। भगवान के चरण कमल में का नाम? गुप्त दान अर्पण करे, लिफाफा में लिख दे हे। वो बाद में वो ढेढ़ा मेढ़ा मन देखत रही नाव ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर धर्म टीका आरंभ होए लगे शिव जी अउ पार्वती के टिकावन अर्पण होत हे। ये ही धरा मा ले धरा में वो आवो मोरो दाई, ये ही धरा मा ले धरा में ना। ये ही धरा मा ले धरा में वो आवो मोरो दाई, ये ही धरा मा ले धरा में ना। दाई तोरा टीके नोनी अचहर पचहर वो, अचहर पचहर, ददा तोरा टीके धेनु गाय। दाई तोरा टीके नोनी अचहर पचहर वो, अचहर पचहर, ददा तोरा टीके धेनु गाय। अहो मोरो दाई, ददा तोरा टीके धेनु गाय। आवो मोरो दाई, ददा तोरा टीके धेनु गाय। ये ही धरा मा ले धरा में वो आवो मोरो दाई, ये ही धरा मा ले धरा में ना। ये ही धरा मा ले धरा में वो आवो मोरो दाई, ये ही धरा मा ले धरा में ना। सुंदर धर्म टीका टीके लगे, माता मन टिकावन में द्रव्य दान अर्पण करत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। हाँ भैया, जे मन पति पत्नी, हाँ, धर्म टीका अर्पण करे हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। सुंदर शिव जी अउ पार्वती के टिकावन में द्रव्य दान अर्पण करत हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। लागत रे छोट डारे वो, आवो मोरो दाई, तीनों तिरिक जीत डारे ना। लागत रे छोट डारे वो, आवो मोरो दाई, तीनों तिरिक जीत डारे ना। ये धरा मा ले धरा में वो, आवो मोरो दाई, ये ही धरा मा ले धरा में ना। ये ही धरा मा ले धरा में वो, आवो मोरो दाई, ये ही धरा मा ले धरा में ना। सुंदर धर्म टीका होय लगे, टिकान होइस, ओकर बाद भांवर, ओकर बाद विदा करे लगे, बेटी जाय आज ले पहुना होगे, कर ले सिंगार वो बेटी, जाबे ससुरार वो, अंगना में आए बराती, जा जा मोर बेटी, अंगना में आए बराती। जा जा मोर बेटी, अंगना में आए बराती। जा जा मोर बेटी, मोर बेटी, अंगना में आए हे बराती। दुई ठन लुगरा, दुई ठन पोलखा, जोरे हंव मोर बेटी। दुई ठन लुगरा, दुई ठन पोलखा, जोरे हंव मोर बेटी। दुई ठन लुगरा, दुई ठन पोलखा, जोरे हंव मोर बेटी। दुई ठन लुगरा, दुई ठन पोलखा, जोरे हंव मोर बेटी। अभी नहीं तो आवंव बेटी, अभी नहीं तो आवंव वो, आहूं आ जाही मोर नाती। जा जा मोर बेटी, अंगना में आए बराती। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर पार्वती बिदा होय लग गे, नादिया बइला म बइठ के शिव जी अउ पार्वती कैलाश बर चले लग गे। जय हो भोले बाबा, नांदिया वाले आजा। जय हो भोले बाबा, नांदिया वाले आजा। राम नाम अमृत सबको पिला जा। राम नाम अमृत सबको पिला जा। जय हो भोले बाबा, नांदिया वाले आजा। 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 सुंदर शिव जी अउ पार्वती कैलाश बर चले लग गे भगवान के चरण कमल में। सुखलाल साहू पंच महोदय वार्ड क्रमांक 7 से 500 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। नंद कुमार साहू पंच वार्ड क्रमांक 8 से 200 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। भगवान मनोकामना पूर्ण करे। जय माता रानी। कुमारी अंजलि साहू किराना स्टोर निमोरा से, प्रमोद साहू, तिहारू राम साहू 51 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे भगवान के चरण कमल में। स्वर्गीय चंदाबाई निषाद 151 रुपया, भगवान आत्म शांति प्रदान करे। स्वर्गीय पन्नालाल साहू, राहुल साहू के ओर से 111 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। सुंदर शिव जी अउ पार्वती पहुंचे लगे कैलाश पर्वत। नावा नेवा नइ नाने शिव जी, लेकिन ओकर संग गोठियाइस नहीं, ओकर हाथ के पानी नहीं पीस। शिव जी बइठ के आंखी मूंद के ददा माला जाप करत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब एक दिन दू दिन थोरे वो, 10 साल बीत गे ददा। अजी 10 बरस, 10 बरस, अउ बीते यही भांति। बीते यही भांति। जान न जात, जय हो। जान न जात, दिन अउ राती। दिन अउ राती। बारी बारी हमको एक दिन जाना है, भव से गुजर जाना है। बारी बारी हमको एक दिन जाना है, भव से गुजर जाना है। बनेगा कोई ना बहाना है, काल कलेवा बन जाना है। बनेगा कोई ना बहाना है, काल कलेवा बन जाना है। बारी बारी हमको एक दिन जाना है, भव से गुजर जाना है। बारी बारी हमको एक दिन जाना है, भव से गुजर जाना है। प्रेम से बोल। दुर्गा मैया की जय। ये सब बात हे। 10 साल बीत गे, पार्वती ल बड़ा दुख होगे, भोलेनाथ, मोला प्रेम नइ करत ते काबर शादी करके लाने। एक दिन 10 साल के बाद तपस्या से जाग गे शिव जी महाराज। पार्वती दाम्पत्य सूत्र म जुड़े हे शिव जी अउ पार्वती, हे नी? गुफा म निवास करे हे। ओतकी जुवार देवता मन सकलाइन, देवता मन कथे, "हमन दार चाउर करके बर बिहाव करे नइ आन। अब 10-10 साल होगे, लइका के पता न कहीं पता।" त चलो शिव जी ल बोलबो, कथे, "नइ जान, एक झन ल भेजे रहेन, तेन चंचल ले लेसा गे। काम देवता हमन ल भुर्री बार दिही। तब कइसे करन?" तब ब्रह्म ऋषि मन ल भेजिस, सनक, सनकादिक, सतनंदन, सनत कुमार। करोड़ों वर्ष होगे, 55 साल लइका के बरोबर। उही साधु मन चले लग गे। खड़ाक खड़ाक पहुंचिन कैलाश में गा। त पति अउ पत्नी शयन करे हे कक्ष में। बहू बेटी कक्ष में बिना पूछे थोरे चल देबे भाई। खांसबे खांकाबे, आवाज लगाबे तब जाबे। अब साधु मन ल का मतलब, खड़ाक खड़ाक चल दिन। पार्वती शिव जी के सेवा करत रहा, शरमा गे पार्वती। हे नी? साधु मन देखिन, बहू मन निकल गे शरमा के। शंकर जी बर गुस्सिया गे पार्वती, दुनिया ल बड़े तिही देवता बने हस, जे पाथे ते तोरेच कर आथे, हम शरम के मारे मरत हन दई, तोर का जे। शिव जी कथे, ओमन साधु हो, उसने साधुता म आगी धराम। काकरो घर आथे त खांस खखार के नइ आतिन, हम शरम के मारे मरत हन, तोर का जे। शिव जी गुस्सिया गे, कोन रे मोला गारी खवात हे ते? ए दे, दिगंबर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, हे नी? डमरू त्रिशूल धर के निकल गे। देवता मन कथे, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देवता मन कहे लग गे, हे नी? देवता मन कहाथे, हाँ, 10-10 साल होगे महाराज, हमन दार चाउर करके बर बिहाव करे। कइसे? अउ लइका के पता न कहीं पता। अइसे कि दिमाग गरम रहे शंकर जी के। शिव जी कहे लग गे, अरे, शादी कर देने से पुत्र आ जाएंगे तुम्हारे कहने से? त एक झन कथे, तोरे लइका मारही कि काहे न गा? शिव जी कहे लग गे, अभी दे देंव लइका, बोल, अभी देंव का? त पाछू म रहत हे देवता मन कथे, त लइका बर तो 10 महीना लागथे का जी, अब अभी देंव कथे। त एक झन देवता कथे, त 10-10 साल ले मार खात हन त नइ बनत हे। अरे देन देन भइया, तोर का जात हे कि देवइया दे, ले दे दे महाराज। शंकर जी अपन शरीर के शक्ति ला उरई बूटा म गिरा दिस, अउ उरई बूटा म गिरिस तब का बन गे? एक सुंदर राजकुमार, एक सुंदर राजकुमार, एक सुंदर राज दुलारा, एक सुंदर राज दुलारा। दुनिया के हितकारा, दुनिया के हितकारा। मदन के अनुहारा, अनुहारा। जय हो। एक सुंदर राज दुलारा, एक सुंदर राज दुलारा। एक सुंदर राजकुमारा, एक सुंदर राजकुमारा। ये बात हे, सुंदर राजकुमार पैदा होगे लइका, जाओ, ये शाम तक मेरा पुत्र हे, शाम तक तारकासुर का वध करेगा। देवता मन कथे, ए नेरवा नी झरे हे ते मारही यार, हमन अमृत पियन तेला भका भक देत हे, तुमन नी पतियाव रे, जा रे 16 साल के हो जा कि। लइका 16 साल के बाढ़ गे ददा, अउ 16 साल के बाढ़ही तभो ले देवता मन ल विश्वास नइ हे, हमन अमृत पियन तेला कुदा कुदा के मारत हे उहाँ तमाशा। शिव जी कथे, जा रे तोर छे ठन मुड़ी हो जाए कि। वो लइका हाथ ल अइसे करिस गा। हाँ, देवता मन अइसे, अइसे हाथ ल करथे, तिहां फोकस निकलथे। मोरो निकलथे, फेर अंजोर में नइ दिखे हो। हे नी? छे ठन मुड़ी होगे त। अउ छे ठन मुड़ी बरोबर शरीर बनिस, देवता मन कथे, अब पटक दिही, तइसे लागथे यार। त लइका के नाव का नाव रही? शिव जी कहे लगे, सट मतलब छे, आनन मतलब मुड़ी, ये लइका के नाव, एकर नाम सदानंद होही। एकर नाम सदानंद होही। एकर नाम सदानंद होही। एकर नाम सदानंद होही। दुनिया में धरम कमाही। दुनिया में धरम कमाही। शिव नाम गुण गाही, गुण गाही। जय हो। एकर नाम सदानंद होही। एकर नाम सदानंद होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भाला दे दिस शिव जी, अस्त्र शस्त्र प्रदान करो, त शाम तक तारकासुर का वध करेगा। कोनो भाला, कोनो बरछी, कोनो तलवार, कोनो गदा, कोनो पद्म, कोनो धनुष, कोनो बाण, सब अर्पण करिन। देवता मन तिलक सार दिन, मजूर में बैठिस अउ तारकासुर ल मारे ल चल दिस ददा। लड़ई छिड़ गे, तारकासुर अउ षडानन महाराज। बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों जी, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों ना। बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों जी, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों ना। तोला नहीं छोड़ों ना, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों। तोला नहीं छोड़ों ना, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों। तोला नहीं छोड़ों ना, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों। तोला नहीं छोड़ों ना, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों। तारकासुर अत्याचारी, त्रिलोक में मचा दिस हाहाकारी। पाप के घड़ा भर गे हे, उठाइस फाइबर अउ मार दिस गा। हाँ, छाती में फाइबर पर गे, तारकासुर मर गे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लड़िन ते राक्षस मन मरिन, अब भागिन ते मन पताल लोक भाग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। इंद्रासन मुक्त हो गे, देवता मन इंद्र निवास कर लिस इंद्रासन में। इंद्र देवता कथे, हर हर महादेव, आज तोर पुत्र हमर दुख के हरण कर दिस महाराज। शिव जी कथे, देखो भैया, कोनो ल कोनो दुख नी दे, न कोनो ल कोनो सुख नी दे। करम प्रधान अउ विश्व रचि राखा, अउ जो जस करही तसु फल चाखा। करम ल बना के राखव। देवता हो, करम ल बिगाड़ेव त मार खाय जी। कइसे? अमृत पी के घलोक तुमन वहां नाचा म भुलाय। एकर सेती करम बिगड़ गे, तुमन ल सजा मिल गे। इंद्रासन में। अब ये राक्षस हो घलोक तपस्या करिस, तेला गद्दी मिल गे। तुमन मार खा के सुधर गे, अब ये गद्दी में बइठ के अतका बिगड़ गे, त मरत ले मर गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त छह शास्त्र, 18 पुराण, नौ व्याकरण में बात लिखे हे दो, दूसरा ल दुख देबे दुख पाबे, अउ दूसरा ल सुख देबे त सुख पाबे। उही बात ल बाबा तुलसी रामायण में लिख दे। परहित सरिसा धरम नाही भाई। परहित सरिसा धरम नाही भाई। पर पीड़ा समा नहीं अधमाई। पर पीड़ा सम नहीं अधमाई। परहित सरिसा धरम नाही भाई। परहित सरिसा धरम नहीं भाई। सुने आंगन नहीं बुहारा, सुने आंगन नहीं बुहारा, कैसे आएंगे भगवान, कैसे आएंगे श्री राम। सुने आंगन नहीं बुहारा, सुने आंगन नहीं बुहारा, कैसे आएंगे श्री राम, कैसे आएंगे भगवान। कैसे आएंगे भगवान, कैसे आएंगे श्री राम। कैसे आएंगे भगवान, कैसे आएंगे श्री राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे, तो छह शास्त्र, 18 पुराण, नौ व्याकरण में बात लिखे हे दो। दूसरा ल दुख देबे दुख पाबे, अउ दूसरा ल सुख देबे त सुख पाबे। उही बात ल बाबा तुलसी लिखे, परहित सरिसा धरम नहीं भाई, अउ पर पीड़ा सम नहीं अधमाई। त दूसरा ल, हाँ, दुख देबे तेकर बर पाप नहीं हे कहीं, अउ दूसरा ल सुख देबे तेकर बरोबर पुण्य नहीं। त दूसरा बर गड्ढा च मत खन, ते दूसरा बर बुरा चीज सोचबे, तोर बर बुरा काबर होही? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ये बात हे। हाँ, अब बेटा हो तो पार्वती, हाँ, बेटी से हो ना तो पार्वती असन गुणवती हो, बेटा हो तो कार्तिक जैसे गुणवान बेटा हो, कर्मशील। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ये भाव से कथा ला आप मन के बीच में रखे रहेन। तो बेटी बेटा हो नहीं तो संस्कारवान हो, है नी? माता पिता का आज्ञाकारी हो, एकरे बर ये धर्म का आयोजन हो हे। वेद पुराण के अध्ययन करत हन ते काबर हे? हमर वंश ला अच्छा बना, है नी? तब इतिहास में ओकर नाम अमर होइस हे, दशरथ कौशल्या के राम असन बेटा मिल गयो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ये कथा ल सुनत हन त जीवन में अमल करे के जरूरत हे। कइसे? बेटा होय त राम जइसे, कृष्ण जइसे, श्रवण कुमार, भक्त प्रहलाद जइसे पुत्र हो। बेटी हो तो लक्ष्मी जइसे, पार्वती जइसे, सरस्वती जइसे लक्ष्मी बेटी हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो एकर अनुसरण करके ही हमन ला जीवन जीना हे, ओकरे बर धर्म का आयोजन होथे दाई ददा। तो बड़ा भाव हमर गांव के परसोदा वाला सियान मन के सब सहयोग से, विशेष हमर बजरंग दल वाला, बजरंग मानस मंडली, हाँ, वो बिचारा मन सब लगे हे। अउ हनुमान जी के तो कसमे खा हे वो, जे दिन ले राम के नाम होत रही महाराज, ये भवसागर ल छोड़ के नी जांव मैं। ये ओकरे सेती बजरंग, हाँ, मानस मंडली वाला मन घलोक ठेका ले, जब तक हमर सांस हे तब तक आस, जियत रबो तब ले रामायण करवातेच रबो रे कहे। अउ 2 साल के बाद आज मौका बनिस हे, हे नी, वहू मैं बस्तर में रहे हूँ। आज हमर घर सब संत मन के आगमन हे, अभी शाम के सब पहुंच जही। हाँ, 28, 29, 30 तारीख के दुर्गा जी की स्थापना, पंचमुखी हनुमान जी की स्थापना, तो आप सब संत मन के सब उहाँ मीटिंग हे। अब मिही बलाए हंव, मिही नी रहूं त ओकरे सेती त मैं दिन मान कने हंव, रात के कर रहितेंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तो आज संत मन के आगमन और नवरात्रि बर दुर्गा जी की स्थापना हे, झारा झारा नेवता हे हमर घर पेलहू। अब ये चढ़ाए होते तुहरे बर तो हे काबो, हे नी, उहाँ भंडारा करवाओ, भंडारा में बरा खाहू, अउ का हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो हमर बजरंग मानस मंडली वाला भैया मन ल घलोक निमंत्रण हे, कम से कम 9 दिन में एको दिन तो टपकहू। अब जहाँ जात हन, तुहरे मन से हमर चलत हे ददा, तुमन नी बलाते तो हमन कहाँ के वहाँ आते, हे नी? हो, तो नवरात्रि में विशेष 9 दिन तक, हाँ, घरे में होना, रहना होथे, अउ साल भर में नवे दिन रथंव दुर्गा माता के सेवा करे बर। अउ जोत जलथे, अउ सब आसपास से वहाँ महाराष्ट्र, उड़ीसा, सबके आदमी आथे वहाँ 9 दिन में। तो बिल्कुल तहू मन ल झारा झारा नेवता, नवरात्रि माना हे। तो चलो एक ठन माता जी के सेवा गाथा, ओकर बाद फिर बानी विराम देबो। सब ल ताली बजाना हे जोरदार, हे नी? तोर से हारेंव दाई दुर्गा मालनिया। तोर से हारेंव दाई दुर्गा। ताली ल बजाव, नी बजाहू देवता चघही। मोला नी लागे नवरात्रि फवरात्रि, सब देवता ल मैं धरत। तोर से हारेंव दाई दुर्गा मालनिया। तोर से हारेंव दाई दुर्गा मालनिया। तोर से हारेंव दाई दुर्गा वो मालनिया वो भवानी, हारेंव दाई दुर्गा वो मालनिया। तोर से हारेंव दाई दुर्गा वो मालनिया वो भवानी, हारेंव दाई दुर्गा वो मालनिया। तोर से हारेंव दाई दुर्गा मालनिया। तोर से हारेंव दाई दुर्गा मालनिया। हारेंव दाई दुर्गा मालनिया। तोर से हारेंव दाई दुर्गा मालनिया। सतयुग में तैं सती कहाए, शिव शंकर के नारी। सतयुग में तैं सती कहाए, शिव शंकर के नारी। सतयुग में तैं सती कहाए, शिव शंकर के नारी। सतयुग में तैं सती कहाए, शिव शंकर के नारी। शिव शंकर के नारी हो केवला, शिव शंकर के नारी। सतयुग में तैं सती कहाए, शिव शंकर के नारी। शिव शंकर के नारी हो मैया, शिव शंकर के नारी। सतयुग में तैं सती कहाए, शिव शंकर के नारी। भस्मासुर ला भस्म कर डारे, फिर जग राखे न्यारी। तोर से हारेंव दाई दुर्गा मालनिया। तोर से हारेंव दाई दुर्गा मालनिया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ये भाव से आप मन के बीच में कथा रखे रहे। आरती कर, हाँ, ले बनवा लो फिर आरती। हाँ, आपो मन खड़े हो जाओ आरती में सब। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। तो सुंदर हमर राज फर्नीचर इलेक्ट्रॉनिक दुकान वाला भैया तामेश्वर साहू जी और समस्त साहू परिवार के ओर से आज के आयोजन, अब विशेष सहयोग हमर ग्रामवासी परसदा वासी माता मन, पिता मन, आसपास से आए श्रोता समाज, सब ला धन्यवाद हे जो सुंदर आप मन भगवत कथा में मन लगाए हो। भगवान सबके मन इच्छा पूर्ण करे। हाँ, उही कर खड़े हो जाओ नीचे में। हाँ, भगवान कर, आपो मन खड़े हो जाओ आरती में, सब ला खड़े होना है। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय। चलो करें भगत हो आरती सिया रघुवर की। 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 रघुवर की, सिया रघुवर की। रघुवर की, सिया रघुवर की। रघुवर की, सिया रघुवर की। चलो करें भगत हो आरती सिया रघुवर की। चलो करें भगत हो आरती सिया रघुवर की। कनक सिंहासन राजत जोरी। कनक सिंहासन राजत जोरी। दशरथ नंदन जनक किशोरी। दशरथ नंदन जनक किशोरी। कनक सिंहासन राजत जोरी। कनक सिंहासन राजत जोरी। दशरथ नंदन जनक किशोरी। दशरथ नंदन जनक किशोरी। आरती श्री दुर्गा जी की। चलो करे भगत हो आरती सिया रघुवर की। चलो करे भगत हो आरती सिया रघुवर की। वाम अंग शोभित जग जननी। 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 चरण विराजत सुत हे अंजनी। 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 आरती श्री भोले जी की। चलो करे भगत हो आरती सिया रघुवर की। चलो करे भगत हो आरती सिया रघुवर की। प्यारी। चरणों से निकली गंगा प्यारी। चरणों से निकली गंगा प्यारी। चरणों से निकली गंगा प्यारी। पावन करती दुनिया सारी। पावन करती दुनिया सारी। पावन करती दुनिया सारी। पावन करती दुनिया सारी। आरती श्री शीतला जी की, चलो करे भगत हो आरती सिया रघुवर की। चलो करे भगत हो आरती सिया रघुवर की। कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम सदा वसंतम हृदयारविंदे भवम भवानी सहितम नमामि। त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बंधु च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणम त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव, त्वमेव सर्वं मम देव देव, त्वमेव सर्वं मम देव देव। प्रेम से बोलो उमा शंकर भगवान की जय। ग्राम देवी देवताओं की जय। आज की आनंद की जय। धर्म की जय हो। अधर्म का नाश हो। प्राणियों में सद्भावना हो। विश्व का